ज्वजलपा, भिं बहनी। थौं नेपाल संवत् 1141 दँ कौलागा पञ्चमी मंगलबारया दिं। हलिंनेवाः दबू अर्थात् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन पाखें न्हियान्हिथं प्रसारण जुया वयाच्वंगु WDB अर्थात् WNO daily broadcast ज्याझ्वलय् लसकुस देछानाच्वना। जि थौंया ज्याझ्वः न्ह्याकामि नितु डंगोल। अथे हे हलिंनेवाः दबूपाखें चाहिँ नेपाःया सनिलया 7 ति ताःइलंनिसें Google Translation and Validation नं जुया वयाच्वंगु नं जानकारी बियाच्वना। नापं हलिंनेवाः दबू 10 दँ क्यंगु लसताय् चाहिँ न्ह्यसः लिसः कासा नं जुया वयाच्वंगु नं जानकारी बिसें थौंया 89क्वःगु एपिसोड न्ह्याकाच्वना। अले WDB ज्याझ्वःया बारे धायेमाल धाःसा थ्व ज्याझ्वलय् थीथी ख्यलय् नेवाःतय्सं थःगु योगदान बिया वयाच्वंपिं व्यक्तित्वपिं नाप ज्याझ्वलय् खँल्हाबल्हा यायेगु जुइ। उकिया झ्वलय् थौं सकसियां म्हस्यूम्ह, अझ धाये सकसियां सःतावं म्हस्यूम्ह प्रोग्राम प्रेजेन्टर, मिस नेवाः 1132 दँयाम्ह मिस नेवाः, अथे हे लिपि क्विन, को-फाउन्डर अफ क्यालिजात्रा, नापं नेपाल भाषा एन्ड स्क्रिप्ट एडभोकेट। अझ मेमेगु नां नं दु, वय्कःयात दक्वसिबय् मध्ये यक्व म्हस्यू त लिपि क्विन नापं मिस नेवाः 1132 दँयाम्ह मिस नेवाः धकाः नं म्हसीके फइ। वय्कःयात थौंया थ्व ज्याझ्वलय् पाहां कथं ब्वनाच्वना। ज्याझ्वलय् यक्व यक्व लसकुस दु सुनिता म्याम। ज्वजलपा, यक्व यक्व सुभाय् नितु। ज्वजलपा म्याम। म्याम म्हफु? म्हफु, एकदम। हजुर, अले थौंकन्हय् चाहिँ म्याम छुके व्यस्त जुयादी ले? छुके इन्भल्भ जुयादी ले? थौंकन्हय् चाहिँ जि इन्भल्भ जुयाच्वनागु दु, प्रोफेसनली थःगु ज्याला यानाच्वनागु दु। व लिसे लिसे चाहिँ क्यालिजात्राया ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। व नाप नाप चाहिँ मिस लिटल नेवाःया न्हूगु सेसनया पति धेंधेंबल्लाः जुयाच्वंगु दु। अले मिस लिटल नेवाःलय् नितु जिपिं नाप नाप उके नं इन्भल्भ। अले व हे खः, ओभरअल चाहिँ थःगु ज्याला जुयाच्वंगु दु। अले जिगु पति कलेजय् मास्टर्सया थिसिस जुयाच्वंगु दु। उके नि थिसिसय् नं भचा यक्व ई बियाच्वनागु नं उके खः। हजुर। म्याम चाहिँ अले छु ब्वनादिया ले? उके बारे धाःसा। जि मास्टर्स चाहिँ मास्टर्स इन सोशल वर्क यानागु। उके जिगु मेजर चाहिँ पोलिसी खः। पोलिसी मेजर कयाः चाहिँ सोशल वर्क चाहिँ ब्वनाच्वनागु दु। हजुर, ए, आः थिसिस धुंकाः अले हानं ब्वनादी तिनि, कन्टिन्यू यानादी तिनि? भचा ब्रेक नं काये फु, स्वये, मब्वंतकले, ब्वनाच्वंबलय् चाहिँ गथे जुइ धाःसा, आः भचा टाइम चाहिँ ब्रेक हे काये, एकाडेमिकली भचा ब्रेक याये, अले व धुंकाः ब्वने धकाः बिचाः वइ युजुअली, तर व धुंकाः ब्रेक काये धुंकाः चाहिँ हानं बेकार ब्रेक काये थें, अथे छाय् च्वंच्वं थें, व कलेज मिस जू थें, व सुथे सुथे ब्यां ब्यां वने बानी जुइ धुंकल नि सा। व मिस जू थें अथे नं जुइ मला। तर आः तक सोचे यानाच्वनागु चाहिँ जिगु पति थिसिस सिधये धुंकाः, मास्टर्स ओभरअल दक्व सिधइ। अले व धुंकाः छुं भचा ई चाहिँ ब्रेक काये फु। हजुर। जितः सुरु नि, म्यामया पति चाहिँ मिस नेवाः जर्नीया बारे चाहिँ सेयर यानादिसँ ले। ओके, अबलय् ला नितु धाइबलय् मिस लिटल नेवाः गबलय् ब्वति काइ नितु? जि 2007 पाखे थें। ए, 2007 धाइबलय् ला मचा हे तिनि का ला। स्कुल गोइङ टाइम हे खः जिगु नं। 2011 य् नितु सायद फलो नं मयाः जुइ, एभ्री इयर अब चिरिक नं जुइ फु। 2011 य् चाहिँ जि खास ब्वति काइ, व धाःगु चाहिँ 1132 मला। अले अबलय् चाहिँ खास ठ्याक्क जिगु पति +2 सिधःगु टाइम। अले +2 सिधये साथ कि चाहिँ जितः एकदमै व न्हापांनिसें चाहिँ गयो ब्वति काये यः छु। अले स्टेजय् वनाः नवाःगु, कर्पिन्सं नवाये स्वइबलय् जितः गयो, जि नं अन वनाः नवाये दुसां ज्यू नि, गयो नवाये मास्ति वः थें अथे जुइ। अले व हे जूगुलिं चाहिँ जितः छुं न छुं पेजेन्टय् चाहिँ जि वने जुइ धकाः चाहिँ न्हापांनिसें बिचाः चाहिँ दु। तर जि चाहिँ गय् नेचर धाःसा दक्व थःम्हस्यां याये माःगु पति नेचर छु। मतलब व मचाबलय् नं छु, छेँया पति हेल्प कायेवसे नं भचा जि इन्डिपेन्डेन्ट जुल कि चाहिँ वनेमाली का ला धकाः अय् मनय् चाहिँ वइच्वंगु खः। अले लिपा ठ्याक्क +2 सिधये धुंकाः व ग्याप जुयाच्वंगु टाइमय् चाहिँ ग्याप सिधल, ग्याप जूबलय् नं जि खास छुं न छुं इङ्गेज जुयाच्वना। अले व धुंकाः चाहिँ ठ्याक्क ब्याचलर्स सुरु जक जू, अले वहे टाइमय् मिस नेवाःया नं ब्वति कया। अले अबलय् मिस नेवालय् नं खास चाहिँ एकदमै अमेच्योर, अले अबलय् प्रोफेसनली नं जि रेडियोलय् चाहिँ ज्या याना, तर अपाय्सकं प्रोफेसनल करियर धकाः चाहिँ सुरु मजूनि, तर जि रेडियोलय् अबलय् रेडियो जकी रूपं चाहिँ ज्या यानाच्वनागु खः। अले अबलय् मिस नेवालय् ब्वति कायेमाली, छाय्धाःसा मिस नेवालय् ब्वति काइबलय् चाहिँ जितः यःगुपति यक्व खँत दु, जस्तै जि एकदमै स्टेज पर्सन, जितः चाहिँ स्टेजय् वने एकदमै यः, अले स्टेजय् वने धुंकाः चाहिँ व एकदमै न्ह्यइपु ताः छु, जितः still feel so happy when I stand on stage। आः नं द एकदमै यः स्टेजय् वने धाल कि। अले व स्टेज पर्सन जूगुलिं नं जितः चाहिँ मिस नेवालय् वनेमाःगु खः। The major reason was I was a stage person. तर जितः चाहिँ खास व कल्चर, लिपि, ल्याङ्ग्वेज धकाः चाहिँ अपाय्सकं सेन्सिटाइज मनू चाहिँ मखु अबलय्। अले वनेमाली धकाः चाहिँ बिचाः याये धुंकाः। अले 2011 ब्याचलर नं नकतिनि सुरु याना, अपाय्सकं प्रेसर नं जुइ मखुनि, फर्स्ट सेमेस्टर ला मोर अर लेस इन्ट्रोडक्सन थें जुइ मला। अबलय् व प्रेसर यक्व नं मरु टाइम जूगुलिं चाहिँ अले जिं अबलय् मिस नेवालय् ब्वति कया। अच्छा। अले चाहिँ नि मेगु मेगु नं प्याजेन्ट दु नि, मिस मेगु मेगु जस्तो, मिस नेवाः बाहेक मेगु मेगु प्याजेन्ट नं दु नि। अले म्यामं चाहिँ गथे यानाः चाहिँ मिस नेवाः हे धकाः चाहिँ गन प्याजेन्ट चाहिँ चुज यानादिया ले? खास थ्व हे याये धकाः चाहिँ जितः अयो दिमागय् चाहिँ मरु। जि न्हापा एकदम, न्हापा अझ पेजेन्टत नं कम हे जू नि ला। ओभर 10 इयर्स एकदम यक्व पेजेन्टत जुइ धुंकल। आः ला एकदम यक्व वइच्वंगु नं दु, वनाच्वंगु नं दु। So it's come new event management, अथे यानाः न्यू प्रोजेक्टत, न्यू पेजेन्ट्सत नं वइच्वंगु दु, अथे यानाः तनाच्वंगु नं दु। तर जिगु बिचार चाहिँ न्हापा जिं न्ह्याबलें फलो याये धाःसा चाहिँ मिस नेपाल व मिस नेवाः निगू चाहिँ एकदमै फलो याना छु। मिस नेपालया थौं फाइनल धाल कि ला स्कुलं छेँ वये साथ कि छुं हे मयासें जि टिभी न्ह्यःने च्वनाः स्वइच्वनी। अले मिस नेवाःया फाइनल धाःसा कि व दुने दक्व खँ त्वःताः नं टिभी स्वइच्वनी। उकिं जि फलो याये धाःसा नं मिस नेपाल व मिस नेवाः जूगुलिं नं जितः व मेगु पेजेन्ट चाहिँ मिस नेपाल व मिस नेवाः जक दिमागय् जुयाच्वं। अले वहे टाइमय् चाहिँ खास एकदमै प्री प्लान, न्हापांनिसें प्लान यानाः का गबलय् फर्म चाहिँ अले जि वने धकाः यानाः प्लान यानागु चाहिँ मखु। जि पासापिनिगु छेँय् च्वनाच्वनागु, छम्ह पासाया छेँय् चाहिँ जिपिं दक्व पासापिं वनागु छु अबलय्। अले वहे टाइमय् ठ्याक्क टिभी स्वइच्वनागुबलय् चाहिँ व स्क्रोल वइ नि क्वय्, इन्फर्मेसन स्क्रोल। अले व स्क्रोल वइच्वंबलय् चाहिँ मिस नेवाःया रेजिस्ट्रेसन सुरु जुल धकाः चाहिँ स्क्रोल वइच्वं। व खंसाथ कि ला, ओहो, वनेमाली कि छु धकाः जिं अन हे अथे ऱ्यान्डमली धाइगु छु। अले पासापिन्सं हुले हुँ, छ स्योर त्याइ, हुले हुँ धकाः। इमिसं चाहिँ मतलब अथे छ स्योर त्याइ, छ स्योर त्याइ हुँ धकाः इमिसं अन मोटिभेट यात मला। अले इन्स्ट्यान्टली अन नम्बर नं बियातःगु। अले व नम्बर बियातःगु फोनय् चाहिँ फोन याना छु। अले मिस नेवाःया पति रेजिस्ट्रेसन ओपन जू खनी, छु छु खः धकाः भचा डिटेल्सत काया। अले न्ह्यइपु खँ चाहिँ जि अबलय् मला first, one of the first questions धायेमाली का, फर्स्ट हे ला मखु, तर जिगु एकदमै कन्सर्न चाहिँ हाइट क्राइटेरिया दु धकाः जिं न्यनागु छु। छाय्धाःसा छु, मनूया चाहिँ हाइट, वेट, व दुने एकदमै फिजिकल एस्पेक्टय् यक्व फोकस जुइ। अले गुलि पेजेन्टय् न्हापा जिं नर्मली बुझे जुइबलय् नं एकदमै व फिजिकल बडीया पति यक्व क्राइटेरियाज त छु। अले जिं मिस नेवालय् नं फर्स्ट कन्सर्न हे वहे का। अले ए धाःसा कि अन चाहिँ झी नेवाःत जेनरली धाःबलय् अपाय्सकं तःधिकः नं जुइ मखु, ठिक्कै जुइ नि मला, जि थें ठिक्कै जुइ नि। अले अबलय् चाहिँ व न्यने धुंकाः चाहिँ अयो हाइट स्पेसिफिक क्राइटेरिया थयो मरु, अले मेगु चाहिँ छु धाल धाःसा थन चाहिँ थ्व चाहिँ ब्युटी पेजेन्ट जक मखु नि, थ्व कल्चरल ब्युटी पेजेन्ट खः। व धाःगु मतलब चाहिँ ब्युटी पेजेन्ट चाहिँ खः, फर्म्याट ब्युटी पेजेन्ट हे जुइ, तर कल्चर एस्पेक्ट चाहिँ यक्व इम्पोर्टेन्स दु थ्व प्रोग्रामय् धकाः चाहिँ फोनय् इन्फर्मेसन बियादिल छु। अले व थुइ धुंकाः चाहिँ maybe I should give a try धकाः चाहिँ अले जोइन यानागु। खास व मिस नेवाः हे पियाच्वना अथवा व याना चाहिँ मखु, तर युजुअली फलो याःगु चाहिँ मिस नेवाः व मिस नेपाल निगू चाहिँ यक्व फलो याना छु अबलय्। अच्छा। आः व झीसं फर्म भरे याःबलय् नं क्राइटेरिया ला अपाय्सकं छुं नं दइ मखु नि ला। जस्ट नेवाः कम्युनिटीपाखे बिलङ जूम्ह, या त मां या त अबु नेवाः कम्युनिटीपाखे बिलङ जूम्ह दःसा का, मेगु चाहिँ छुं नं क्राइटेरिया चाहिँ दइ मखु। हजुर, व चाहिँ छगू बांलाःगु खँ खः जिगु लागि ला। प्लस एकदमै बांलाःगु खँ खः। मखुसा ला, अफ कोर्स, पार्टिसिपेट जुइ मखु जुइ। हजुर। अझ नेवाः मस्तय्त उकी यानाः इन्फ्लुएन्स नं जुइ छु ला। व जुल कि चाहिँ हाइट क्राइटेरिया, वेट क्राइटेरिया मनूत कि ला भचा इन्फ्लुएन्स जुइपति प्लस पोइन्ट नं दइ जिगु लागि चाहिँ। हजुर, अले म्यामले सुन्ता म्याम जुयाः ला मिस नेवाः जुयादिल नाप अले मिस नेवाः म्याम चाहिँ मिस नेवाःपिन्त जितः जिगु टिचर नं धायेमाल, जिगु मेन्टर नं जुयादी, नाप मिस लिटिल नेवाःयापति टिचर नं जुयादी मला। अले उके बारे नं म्याम चाहिँ गथे यानाः स्टार्ट यानादिल टिचिङ जर्नी चाहिँ, टिचिङ यायेगु चाहिँ गथे यानाः म्याम स्टार्ट यानादिल, नाप छि चाहिँ गुलि चेन्जेस त हयादीगु दु मला, गथे कि पुजा जुल, अथे लिपि स्यनीगु जुल, गुलि चेन्जेस त हयादीगु दु, उके बारे नं धयादिसँ ले। मिस नेवालय् वने धुंकाः चाहिँ खास winning was not my primary goal। जि चाहिँ अन वनागु धाःगु चाहिँ खास एकदमै लर्निङ एटिट्युड हे वनागु खः छु। अले एकदम सय्केमाः धकाः चाहिँ वनागु खः। अले अन वने धुंकाः चाहिँ नर्मली जि स्टेज पर्सन जूनि, स्टेजय् फोकस जुयाच्वंगु दु, गयो स्टेजय् वनाः नवाये दुसां ज्यू, अयो व हे फोकस अबलय् चाहिँ। तर विथ टाइम चाहिँ गथे जुल धाःसा चाहिँ बिस्तारं अन क्लास काइबलय् न्हापा जिमित राजु सर क्लास काइदी, रोजन सर क्लास काइदी, रोया दिदी क्लास काइदी मला। अले व क्लास काइच्वंबलय् चाहिँ गथे जुइ धाःसा अले भाइराजा सरं नं कल्चरयापति खँत गुलि धयादी। अले व क्लास काइच्वनीबलय् चाहिँ बिस्तारं जितः छु फिल जुल धाःसा जि खास व सय्के धकाः चाहिँ मतलब कल्चर, ल्याङ्ग्वेज व सय्के व कन्सर्न दयाः चाहिँ वनागु मखु। तर अन क्लास काकां वने धुंकाः चाहिँ गयो द यल छु झीपति कल्चरयापति गुलि एस्पेक्ट्स त झीत छेँनं चाहिँ धाइ मखु खनी। झीसं हानं गबलें न्यनेगु कुतः नं मयाः जुइ सायद, मला। जस्तै झीसं छुं नं नखःचखः हन धाःसा चाहिँ छाय् नखःचखः हनी धकाः अन गयो बांलाक स्यनी। व हे नखःचखः मचां छेँय् हनीबलय् चाहिँ गबलें झीसं उलि क्वेसन नं याइ मखु। अले क्वेसन याःसा न्हापांनिसें यानाच्वनागु का। व दुनि, because we are doing this because we have to do it धाःथें नं जुइ। यायेमाः, थ्व न्हापांनिसें यानाच्वंगु खः धकाः यानाः जक आन्सर वइ। तर अन चाहिँ गुलि साइन्टिफिक खँत दु खनी धकाः चाहिँ थुइके दत। मला, अले व खँ चाहिँ जितः गयो एकदमै प्रेरणा बिल छु। अले अबलय् चाहिँ जितः ओभर the class काइच्वनाबलय् नं त्यायु बुयु धाःगु ला व छगू छुं नं कम्पिटिसन गेमया छगू पार्ट हे खः। तर व जुजुं नं जितः गयो फिल जुल धाःसा ए, थ्व बांलाःगु खँत ला झीसं स्यने दःसा गयो ज्यू जुइ ला धाःथें नं मनय् चाहिँ वइच्वंगु खः। तर व टिचिङ नेचर चाहिँ हानं मिस नेवाः जक वनाः चाहिँ वःगु मखु। न्हापा जितः आः नं याद दु, जि मचाबलय् जि मम्मी चाहिँ ज्या याः वनीगु मला। अले मां गबलें छेँनं पिहां वनी थें जुइ छु जितः। अले छाय् धाःसा गबलें मां पिहां वनी, अबलय् पासापिं दक्वसित छेँय् सःतेगु, अले मांया पर्सि स्यनीगु, मांया पर्सि स्यने धुंकाः व दराजयापति व एम्प्टी छु, व खाली थाय् दु नि, व खाली थासय् चाहिँ चक स्कुलं कयाः हयेत्यंगु दइ। अले व चक च्वयाः चाहिँ पुरा मिस जुयाः कर्पिन्त ब्वंका च्वनीगु छु जि। व मचाबलय् निसें चाहिँ गयो ब्वंकेगु धाःगु चाहिँ एकदमै यः खनी। अले भतिचा तःधिकः जुइ धुंकाः चाहिँ मचाबलय् व मनू छु जुइ धकाः चाहिँ व्यवहारं क्यनी धकाः धाइ नि। अले मम्मी छ न्ह्याबलें मिस जुयाः जिगुपति गुलि पर्सि स्यंका ब्यू दु, अले लिपस्टिक तयेमाःगु छु, पर्सि स्यने धुंकाः ला म्याम जुइत लिपस्टिक तयेमाः धकाः मचाबलय् व कन्सेप्ट। अले लिपस्टिक तइबलय् चाहिँ छु जुइ धाःसा नर्मली लिपस्टिक थेक इला जक मगाः, दक्वं पिकाः अले मज्जां लिपस्टिक तइबलय् व ब्रेक जुइ मला। अले व जुइ धुंकाः चाहिँ व अझ पर्सि भ्यू छु, दक्वं लिपस्टिक त, अले मम्मी गुलि ल्हाः नइ अबलय्। अले व चाहिँ मचाबलय् चाहिँ न्हापांनिसें, मचाबलय् निसें ब्वंकेगु अथवा थःत वःपति खँ चाहिँ सेयर यायेगु धाःगु चाहिँ व मचाबलय् निसें दु खनी। अले लिपा जि स्कुलय् जूबलय् नं जि ट्युसन नं ब्वंका। अले व मस्तय्त ब्वंकीबलय् नं द न्ह्यइपु ताः छु, मस्तय्त एकदम थुइक ब्वंके दःसा गयो न्ह्यइपु ताः। अले व जुजु जिगु एसएलसी सिधये धुंकाः जिं छु याना अबलय् ब्रेकय्। एसएलसी सिधये धुंकाः चाहिँ जि छुं नं मयाना, मतलब ट्रेनिङ्स तक ला कया। अले प्लस टू धुंकाः चाहिँ जि हानं अबलय् नं ब्वंका मस्तय्त। अबलय् चाहिँ व एबकसया ट्रेनिङ त बिया जि न्हापा जि थः हे स्टुडेन्ट, अले व धुंकाः चाहिँ जि अबलय् नं ब्वंका छु। सो स्वइबलय् चाहिँ न्हापांनिसें व ब्वंकेगु चाहिँ it was always part of me. Teaching हे मेन जिगु मेजर अकुपेसन मजूसां जितः चाहिँ व ब्वंकेगु धाःगु चिज चाहिँ गन गन लाइन लाइन व प्यारलली चाहिँ वनाच्वंगु हे खः खनी। अले मिस नेवाः धुंकाः, मिस नेवालय् चाहिँ त्याये धुंकाः आः मिस नेवाःया पति होल इयर चाहिँ छु याये धकाः मिटिङ च्वनाबलय् चाहिँ आः छुकी इन्ट्रेस्ट दु धकाः जितः न्यनादिल छु। अले अबलय् चाहिँ जितः जस्तै मोडलिङ त इन्ट्रेस्ट दु ला, छन्त फिल्म म्हिते यः ला, म्युजिक भिडियोज त यः ला धाइबलय् चाहिँ जि ला फिल्म म्युजिक भिडियोलय् चाहिँ न्हि जक न्हिलेसा चाहिँ यः, मखुसा ला मयः धकाः धाल छु। मतलब acting was not my piece of cake थें जितः ताल छु। अले जि मखु, व चाहिँ जि उके चाहिँ जि उलि इन्ट्रेस्टेड मरु, उके उलि बांलाक याये नं फइ मखु जि, तर जितः चाहिँ सोसियल एस्पेक्ट यः, जितः चाहिँ सामाजिक ज्यालय् एकदमै यः। अझ जितः मस्त नाप ज्या याये यक्व यः धकाः चाहिँ जि अबलय् याना खः जुल। अले अबलय् चाहिँ जिमिसं सोसियल एक्टिभिटिज गुलि इनिसिएट याना, व हे टाइमय् चाहिँ नेपलिज फेसन होमय् चाहिँ एनएफएच सोसियल वेलफेयर विङ्स धकाः नं जि मिस नेवाः जुइ धुंकाः स्टार्ट याना मला। अले व हे टाइमय् चाहिँ व यायां वनाबलय् चाहिँ लिटल नेवाःयात नं छुं पोर्सन स्यनेगु ला धाःथें जुल छु। मेबी आः जितः व मस्त नाप जिगु लगाव अथवा स्यनेगु यःगु पति खँ नेपलिज फेसन होमं वाःचाय्कादीगु नं जुइफु। अले व जूबलय् चाहिँ जि लिटल नेवाःयात स्यने धकाः धया। अबलय् छकलं तुं मिस नेवाःयात कोच चाहिँ मयाना। लिटल नेवाः मस्त नाप चाहिँ सुरु याना। लिटल नेवाः सुरु जुइ धुंकाः लिटल नेवाः एकदम रिजल्ट नं बांलात। मस्तय्सं नं जस्ट ओभरअल क्लास यय्कल धायेमाल। अले व धुंकाः चाहिँ बल्ल मिस नेवाःलय् ट्रेनिङ याना खः छु। सो फर्स्ट इयर चाहिँ जि लिटल नेवाःयात स्यना। अले व धुंकाः व इयरया पति चाहिँ रिफ्लेक्सन यानाबलय् बांलाः धकाः जुइ धुंकाः चाहिँ अले मिस नेवाः जुल। अले न्हाचः नितुं न्यं थें जस्तै ट्रेनिङय् गुलि खँत एडिसन जूगु दु धाइबलय् चाहिँ न्ह्याबलें छुं न छुं चाहिँ न्हू यायेमाः थें ताः छु जितः। न्ह्याबलें फर्स्ट ट्रेनिङ का झीसं थबलय् निसें याये धाःसा कि जिगु दिमागय् चाहिँ थुगुसी छु न्हू याःसा जि, छु बांलाः उपति एडिसनल याःसा जि, लास्ट इयरया पति रिफ्लेक्सन अनुसार छु अप्वः जुल, छु कम जुल, छु छगू छुं तने दःसा ज्यू धकाः चाहिँ व दिमागय् आइडियाजत चाहिँ ब्रेनस्टर्म चाहिँ याना। अले व हे झ्वलय् चाहिँ जि खास मिस नेवाः, लिटल नेवाःलय् वने धुंकाः नं अझ जितः रियलाइज जुल धाःसा व आखः स्यनाच्वनीबलय् धाइच्वनीबलय् चाहिँ गय् लिपि स्यनेमाः थें नं फिल जुयावल बिस्तारं। अले उके लागि ला थःम्हस्यां स्यंके माल नि, मस्तय्त स्यनेगु धाःगु ला। अबलय् छकः निकः ला छगू निगू ब्याचय् चाहिँ झी मेम्ह सर झायादीगु नं दु छु, नां लुमंनि। जे सर छम्हस्यां चाहिँ वय्कलं नं झायादिया, लिपि नं छकः क्लास कयादीगु नं दु। तर व चाहिँ गथे जुल धाःसा व क्लासया पति छगू जक पार्ट जुइबलय् आः व ट्रेडिसनल क्लास स्टाइल याइबलय् चाहिँ मस्तय्त झन् व उलि इन्ट्रेस्ट क्यनी मखु खनी धकाः नं सिल छु। अले व जुइ धुंकाः चाहिँ आः थःम्हस्यां नं सय्के माली धकाः चाहिँ लिपि नं सय्का, अले थःम्हस्यां सय्के धुंकाः चाहिँ हरेक व ब्याचत नं थःम्हस्यां सय्कूगु खँत चाहिँ भचा इजी वे नं गय् याना बी फइ। अले इन्ट्रेस्ट दुपिं ला जस्तै नितु नं व धुंकाः मिस नेवालय् ला झीसं छन्हु जक यानागु खः नि, मला, वर्कसप। अले व धुंकाः जस्तै नितु नं होल क्लास काल, कोर्स हे काल, नेपाल लिपि, रञ्जना लिपि। याना हे इन्ट्रेस्टेड दुपिन्सं चाहिँ होल कोर्स काइ, अले यक्वस्यां सय्की धकाः चाहिँ याना चाहिँ सुरु यानागु खः। सो एभ्री इयर न्ह्याबलें चाहिँ छुं न्हू याये दःसा ज्यू धाइ चाहिँ दिमागय् न्ह्याबलें दइ चाहिँ। आः झीगु मिस नेवाः, मिस लिटिल नेवाः धाःथें नखः थें जुइ नि सा, एभ्री विक चाहिँ हुन्छ नि, छगू छगू इभेन्ट जुयाच्वनी धाःथें नखः थें छु, 6 महिना, 1 वर्ष छकः वइपति, मिस नेवाः, लिटिल नेवाः नं 6-6 महिना धकाः धायेमाल, मला, 6 महिना ग्यापय् छगू नखः झीगु लागि चाहिँ 6 महिना छकः वइपति, 6 महिना आः झी लिटिल नेवाः चाहिँ निलाया नखः जुइच्वंगु दु ला। आः चाहिँ निलाया नखः जुयाच्वंगु दु। 27 गते चाहिँ सिधइ, नखः ज्यू सिधइ। अले दुनि, लिटिल नेवाः, मिस नेवाःलय् म्याम ला न्हापांनिसें ट्रेनिङ बियाच्वनादीम्ह मला। अले न्हापा न्हापा चाहिँ नि कन्टेस्टेन्टपिन्सं मला, नेवाः सःपिं चाहिँ न्हापा स्वयाः चाहिँ गुलि कम जू दु कि, अले अप्वः जुयाच्वंगु दु कि, गथे नेवाः वःपिं, नेवाः सःपिं, कल्चरत सःपिं न्हापा स्वयाः अप्वः जुया वनाच्वंगु दु कि, झन झन म्हो जुयाः कम जुजुं वनाच्वंगु दु कि, गथे जुयाच्वंगु दु म्याम? थुके चाहिँ गयो एकदम स्याड रियालिटी नं दु। छु धाःसा न्हापा जिमि पालय्, जस्तै जिमि पालय् धाइबलय् गयो बुढी मनूपिन्त सो लास्ट 10 इयर्स, अलमोस्ट 10 इयर्स ला जुइ जुल, 2011 डिसेम्बर धाइबलय् आः जुइन मला। झीत न्ह्यः स्वइबलय् चाहिँ जिमि ब्याचय् मिस नेवाःपिं थुलि यक्व पासापिं दु कि नेवाः खँ ल्हाइपिं। नेवाः नं लिसः बीपिं चाहिँ यक्व हे दु छु। जि नं खास चाहिँ नेवाः नं लिसः बी धकाः चाहिँ फर्स्टय् चाहिँ जिगु दिमागय् जि ला इङ्ग्लिसं लिसः बी धकाः सोचे च्वना। तर अले थुइक वने धुंकाः ला इङ्ग्लिस ला मेगु प्लेटफर्म नं द हे दु नि। आः मिस नेवालय् वये धुंकाः भचा थःमिस्त च्यालेन्ज याये माली, जि ला नेवाः नं याये मास्ति धकाः जि अले नेवाः भाय् नवाना। पासापिं गुलि यक्व दु छु, नेवाः नवाइपिं नं जिमि ब्याचय्। अले व धुंकाः second batch, third batch, fourth batch, व धुंकाः पति ब्याचत स्वइबलय् चाहिँ ओभर the time चाहिँ गथे धाःसा, जिगु न्ह्याबलें क्लासय् फर्स्ट क्वेसन हे छु जुइ धाःसा, नेवाः नवाये सःपिं ग्वम्ह दु धकाः न्यनी। दक्वसिबय् न्हापा नां छु धकाः नं न्यनी मखु खास ला। नेवाः नवाःपिं ग्वम्ह दु धकाः न्यनीबलय् चाहिँ एभ्री इयर न्ह्याबलें दँय्‌दसं स्वइबलय् चाहिँ ल्हाः ल्ह्वनीपिं चाहिँ बिस्तारं कम जुयाच्वंगु दु। बिस्तारं क्वय् न्वं मछिने जुयाः थुगुसी थ्वम्ह थुलि जक, अले व जुइबलय् चाहिँ गथे जुइ धाःसा झीसं ट्रेनिङ नं न्हापा गुलि नेवाः भाषां हे 100% ले अलमोस्ट 80% नेवाः भाषां हे जुइ, मखुला। तर आः बिस्तारं कम जुया वंबलय् चाहिँ छु जुइ धाःबलय् व मस्तय्सं एटलिस्ट थुइमाल नि। लिटिल नेवाः जुइमा, मिस नेवाः जुइमा, कन्टेस्टेन्टपिन्सं, पार्टिसिपेन्टपिन्सं ला थुइके माल नि। अले व हे जुयाः नं व म्ह हे मरुसां नं नेवाःसे मेगु भाय् नं ल्हाः च्वनेमानि छु। नेवाः भाय् स्यनेगु लागि नं इमित इन्ट्रोडक्सन छगू स्यनेगु लागि हे झीसं इङ्ग्लिस छ्यलेमाल, नेपाली छ्यलेमाल, अन नेवाः छ्यलेमाल। व आः चाहिँ व झीसं क्लास काइबलय् नं गुलि अझ थुगुसी चाहिँ 100% नेवाः याये माली धकाः बिचाः याःसां नं मस्त चाहिँ अथवा कन्टेस्टेन्टपिं चाहिँ बिस्तारं कम जुयाच्वंगु दु। व खने दु छगू। व चाहिँ हानं थ्व थौंयागु पति रिजल्ट चाहिँ थौंयागु हे कारणं मखु छु। थौंयागु पति रिजल्ट चाहिँ 10 दँ न्ह्यः, 20 दँ न्ह्यःयागु पति रिफ्लेक्सन खः। 10 दँ न्ह्यः, 20 दँ न्ह्यः चाहिँ मां अबुपिन्सं छु यात, मस्तय्त नेवाः भाषां चाहिँ स्यनी मखु, छाय्धाःसा मस्तय् ट व त छुटे याये फइ मखु, थोरै धायेमाः, थोरै जुइ, तिमि धायेमाः, तिमि जुइ धकाः चाहिँ छु यानादिल धाःसा मस्तय्त मां अबुपिन्सं मस्यं। आः स्वइबलय् चाहिँ झीसं थ्व आःयागु रिजल्ट चाहिँ मखु छु, थ्व चाहिँ न्हापा एटलिस्ट नं 10, 15, 20 इयर्स न्ह्यःयागु पति छु कारण खः, उकियागु पति रिजल्ट जक झीसं आः खनाच्वंगु खः नि जा। उकिं व मस्तय्सं चाहिँ, मस्तय् फल्ट नं मखु छु, गुलिस्यां चाहिँ गथे धाइ धाःसा मस्तय्सं नवाये मसः धकाः मस्तय्त ब्वः बियाच्वनी। व मस्तय्यागु पति छुं हे फल्ट हे मखु, मस्तय्त मस्यं धाःगु ला मां अबुया फल्ट खः नि, मखुला। मस्तय्सं छुं नं व मसः धाःगु कारण ला मां अबु खः, अले झीगु एजुकेसन सिस्टम नं खः। व निता चिजं चाहिँ गुलिस्यां चाहिँ स्कुल वने धुंकाः नेवाः नवाये त्वःतूपिं जु, गुलिस्यां छेँय् नं हे मां अबुपिन्सं व नेवाः टोन वइ अथवा मस्त चाहिँ व नेवाः सय्काः छुं नं फाइदा मरु धाइपति थें याःगु कारणं यानाः चाहिँ मस्तय्सं मसय्काच्वंगु दु। तर व चाहिँ आःयागु पति सिचुएसन, सिनारियो जुल धाःसा व 10 इयर्स ब्याकयागु अथवा 15 इयर्स ब्याकयागु पति रिजल्ट खः। तर मेगु पति चाहिँ there is always a hope धाइ नि, मखुला, न्ह्याबलें आशायागु छुं न छुं आशा यायेगु पति खँ चाहिँ दइ। आः बांलाःगु खँ चाहिँ छु धाःसा, आःयागु पति मां अबुपिन्सं चाहिँ छु धाइ धाःसा, मस्तय्सं सुनानं नेवाः खँ ल्हाःगु खन धाःसा चाहिँ गय् न्ह्यइपु ताय्की छु। ओहो, नेवाः खँ ल्हाःसा छं गय् बांलाक नेवाः, उकिया मतलब चाहिँ बिस्तारं अप्रिसिएसन बिस्तारं सुरु जुयाच्वंगु दु। व चाहिँ बांलाःगु खँ नं खः। आः सायद आःयागु पति मां अबुपिन्सं चाहिँ मस्तय्त बांलाक नेवाः भाय् चाहिँ इम्पोर्टेन्स आः खने दु अनुसारं इम्पोर्टेन्स बियादिल धाःसा चाहिँ आःयागु आः रिजल्ट वइ मखु, आःयागु 5 years, 10 years down the line अबलय् चाहिँ रिजल्ट खनी जु। तर मेगु छगू स्याड चाहिँ छु धाःसा थौंकन्हय् मस्तय्सं मां अबुपिन्सं नेवाः हे खँ ल्हाःसां नं स्कुल वने धुंकाः गुलिस्यां चाहिँ नेवाः खँ ल्हाये त्वःत्यू। तर उकिया लागि नं नेपाल भाषा नं छगू local curriculum in local language, स्थानीय पाठ्यक्रम स्थानीय भाषाया पति सुरु जूगु दु, जस्तै येँ सुरु जुल, बिस्तारं उकी विन यलय् नं छुं भचा वइच्वंगु दु। आः बिस्तारं मेथाय् नं वइ धकाः चाहिँ झीसं भलसा कयाच्वनागु दु। अले मेगु चाहिँ मस्तय्सं यक्व मोबाइल स्वइ छु, थौंकन्हय् मस्त मां अबुपिंसं यक्व मोबाइलय् चाहिँ यक्व टाइम दइ। अले जस्तै जिं चाहिँ व चाहिँ गय् याना रियलाइज याना धाःसा, छेँय् जिमि भिन्चा दु, उइत जिं नेवाः जक खँ ल्हाये। आः वं सी धुंकल, जितः मेगुलिइ आन्सर बिल ला, जिं चाहिँ उइत वास्ता याइ मखु धकाः सःसा मसःसा नेवाः खँ ल्हाये कुतः यानाच्वनी। तर उइत चाहिँ अयो एफोर्ट बियाः नेवाः खँ ल्हायेगु, अयो एफोर्ट बियाः च्वंगु दु नि। तर एफोर्टलेसली वं हिन्दी सय्काच्वंगु दु छु। एफोर्टलेसली वं कोरियन सय्काच्वंगु दु, वं नवा हे मथू जि। वं कोरियन सय्काच्वंगु दु, एफोर्टलेसली वं इङ्ग्लिस सय्काच्वंगु दु। आः तक जिं इङ्ग्लिस वर्ड छुं नं वइत स्यना मखु, तर वं आफै छुं क्यनेमाः, लुक, निनि लुक धकाः धाइ छु। व चाहिँ गय् याना सय्कल धाःसा यक्व कन्टेन्टत, चाइल्ड फ्रेन्डली कन्टेन्टत चाहिँ इङ्ग्लिस भाषां दु, हिन्दी भाषां दु, कोरियन भाषां दु, मेमेगु भाषां दु, तर नेवाः भाषां चाहिँ कम हे दु, दु हे मदु धाःसां ज्यू, एकदमै, एकदमै, एकदमै कम छ। भति भति, छगू निगू राइम्सत वइच्वंगु दु। अले व जुजुनि चाहिँ होप ला दु, तर ज्या याये माःगु थाय् नं यक्व दु। हजुर, नाप अले म्याम चाहिँ आरजे नाप भिजे नं जुयादी मला, अले म्याम, थ्व आरजे भिजे करियर चाहिँ गथे याना स्टार्ट जुल? रेडियो ला जि खास, रेडियो नं प्लान याना जू चाहिँ मखु नि। पासाया लागि खास रेडियोलय् वनागु भोइस टेस्टया लागि। अले जिगु सः चाहिँ भचा ग्वार ग्वार हस्की नि सा। सः सु थें सः। अले अन मनुखं चाहिँ, छं नं भोइस टेस्ट ब्यु ले, छंगु सः ग्वय् मेथे जू धकाः धाल। अले जिं नो मधाया छु, नवाये यःम्ह मनू ला, अले जिं ज्यू धकाः र्‍यान्डमली, अबलय् ला नकतिनि व +2, 17, 18, मला, व टिन एज उपति एकदम न्ह्यइपुसे न्ह्याउ नं यस टाइप उपति टाइम। अले अबलय् चाहिँ जि रेडियो, अन भोइस टेस्ट बी धुंकाः चाहिँ अन क्यापिटल एफएम खः। क्यापिटल एफएम चाहिँ सुरु जू 2011, मोस्ट प्रोबब्ली जुन जुलाई पाखे चाहिँ सुरु जू। अले व धुंकाः जि 6 इयर्स, 6 वर्ष तक चाहिँ रेडियोलय् याना जि। एकदम रेडियोलय् कन्टिन्युअसली प्रोग्राम याना। अन नं जि मस्तय्, अले युथपिनिगु एजुकेसन सेक्टरया प्रोग्राम्सत यक्व याना। अले व धुंकाः जि मेगु मेगु चिचिधंगु छुं छुं प्रोग्राम्सत टिभीलय् चाहिँ यानाच्वनागु खः। सर्टेन टाइम उपति सर्ट प्रोजेक्ट्सत याना। अले व धुंकाः चाहिँ स्टेज सोत नं नाप नाप याया वना। अले नेक्स्ट चाहिँ जि नेपाल टेलिभिजनया उपति एनटिभी प्लस निसें सुरु याना। एनटिभी प्लस चाहिँ छगू अक्रस the C धाःगु प्रोग्राम स्टार्ट याना। अन नं जि 2 दँ 3 दँ हे याना। व चाहिँ रेडियो व अलमोस्ट प्यारलली वना। हजुर। अले व धुंकाः 2-3 इयर्स, 2 दँ 3 दँ याये धुंकाः चाहिँ जि आः चाहिँ नेपाल टेलिभिजनय् मस्तय् उपति चिल्ड्रेन्स क्लब धकाः व प्रोग्राम यानाच्वनागु दु। हजुर। व हे खः। अन म्याम चाहिँ मला आरजे भिजे पति आः थःमिसं करियर स्टार्ट याना जक मखसे हानं छि एमसी ट्रेनिङ नं बियादी, आरजे भिजे ट्रेनिङ नं बियादी नि। अले जुनि आः छुं मेमोरेबल इभेन्ट दुसा कनादिसँ ले। जितः चाहिँ थःत छुं खँ ब्वःसा जितः चाहिँ एकदम सेयर याये यः छु। व चाहिँ थःलिसे जक लिमिटेड जुइ मज्यू धइगु चाहिँ जिगु पति कन्सेप्ट। अले अबलय् वहे जुयाः नं पब्लिक स्पिकिङया पति ट्रेनिङ्सत नं याना, जस्तै कलेजय् नं याना, स्कुल्सय् याना, अथे याना, आः चाहिँ जस्तै वार्ड वाइज, जस्तै नकतिनि जक थन किपुली नं वडा नम्बर 1, वडा नम्बर 3, अन नं महिला समूह, जिगु मिसा पुचःपिन्त नं पब्लिक स्पिकिङया चाहिँ कोर्सत बिया। अले उकी चाहिँ मेन तातुना धाःगु चाहिँ मनूतय्के यक्व आइडिया दइ, गुलि खँत धायेगु पति दइ, तर एक्सप्रेस याये फइच्वनी मखु। दक्व चाहिँ खतरा पब्लिक स्पिकर हे जुइमाः धाःगु मरु, दक्व एमसी हे जुइमाः धाःगु मरु, दक्व हानं नवाये धाःसा कि नेता धकाः थुइकी छु, दक्व नेता हे जुइमाःगु मरु, तर एटलिस्ट नं छुं नं थासय् वनीबलय् थःगु नां धायेगु अथवा अन छुं खँ चाहिँ थःगु सः थ्वय्केगु लागि चाहिँ मनूत सक्षम जुइमाः धकाः चाहिँ व पब्लिक स्पिकिङ कोर्सया पति तातुना चाहिँ वहे खः, वहे अनुसार ट्रेनिङ नं बियाच्वनागु दु। अले ओभरअल एमसी याइबलय् मेमोरेबल इभेन्ट अथवा इन्सिडेन्ट धाइबलय् चाहिँ गुलि इन्सिडेन्टत दु, एकदम न्ह्याइपुसे च्वंगु, प्रोग्राम याइबलय् गबलें नं स्मुथ जुइ मखु। न्ह्याबलें छुं न छुं, छुं न छुं टेक्निकल डिफिकल्टिजत वइ वइ। अले छुं न छुं चाहिँ जुया हे च्वनी छु व, तर व मनूतय्त चाहिँ, अडियन्सतय्त चाहिँ व छुं नं जू मरु नि धकाः चाहिँ व छुं नं प्रब्लमत चाहिँ क्यने मज्यू, व हाइड यायेमाः छु। व थःगु छ्यं हे स्याये धुंकूसां नं अन न्हिला च्वनेमाः, ख्वये माःसां न्हिला च्वनेमाः। अय् इन्सिडेन्ट्सत चाहिँ यक्व हे दु। उकी नं जितः चाहिँ मेमोरेबल प्रोग्राम अथवा इभेन्ट धायेगु खःसा चाहिँ नरेन्द्र मोदी चाहिँ नेपालय् वःबलय् थन चाहिँ फेलिसिटेसन प्रोग्राम जू खः। अबलय् व प्रोग्राम चाहिँ जिगु लागि एकदमै मेमोरेबल, छाय् धाःसा व लेभलया VVIP programme चाहिँ एकदमै कम हे याये दइ। अले अबलय् चाहिँ एकदम न्ह्याइपु खँ चाहिँ व एमसी जुयाः व ब्याकस्टेजय् नवाये धुंकाः, ब्याकस्टेजय् वने धुंकाः 1 इन्च नं सने मदु, सने साथ कि व दु नि सिक्युरिटीपिं थय्यो स्ट्रिक्टली स्वयाच्वनी कि जि नर्मल पेपर जक स्याराक्क यात ला, अन इपिं एकदम अन एक्सन जुइ छु। अले व इभेन्ट चाहिँ जिगु लागि चाहिँ एकदमै न्ह्याइपुपति memorable, one of the memorable, तर यक्व दु इभेन्टत लुमंकी बहःयुपति मोमेन्ट्सत चाहिँ। नापं जितः याद दु अनुसार चाहिँ मामा चाहिँ छगू गेम दु, गेमया नं इभेन्ट, छगू छु गेमयापति कम्पिटिसनबलय् नं मामा छगू होस्ट यानादु, ठ्याक्क झीसं टिभी ठ्याक्क खना छु। अले व चाहिँ खँ याद दु जितः, साउथ एसियन गेम। ए, साउथ एसियन गेम। खः, खः, खः। साउथ एसियन गेम्स नं एकदमै वान अफ the मेगु मेमोरेबल खः। अबलय् चाहिँ गथे धाःसा जि स्पोर्ट्सया खासै उलि इभेन्ट्सत चाहिँ याना मरु, तर व चाहिँ जिगु लागि एकदम च्यालेन्जिङ नं जुल। छाय् धाःसा साउथ एसियन गेम्स धाःगु ला एकदमै व चाहिँ you're representing country, you're not representing yourself, अय् टाइप खः नि सा। अले अबलय् नं एमसी यानाबलय् चाहिँ स्पोर्ट्सयापति एकदमै गयो टर्मिनोलोजी निसें दक्व खँत चाहिँ एकदम न्हू, एकदम रिसर्च यायेमाः, एकदम स्टडी यायेमाःपति। अले मेगु चाहिँ ला यानाः लाइभ गेम स्वयाः गबलें नं होस्ट मयाना। अले व लाइभ गेम स्वयाः याइबलय् चाहिँ गथे जुइ खनी धाःसा सुनानं एकदम पञ्च नं ला हिवल ला थः हे म्हो सिरिङ सिरिङ जुयाच्वनी। अले नेपाल भर्सेस छुं नं कन्ट्री, छुं नं कन्ट्री जुइबलय् चाहिँ नेपाल त्यात ला थःगु व एकदम सिरियस जुइ धाःसा गयो खुसी जुयाच्वनी। नेपाल बुझ ला ख्वये माःसा थें नं जुइ खनी छु। व चाहिँ एकदम न्ह्याइपुपति इभेन्ट खः व नं। न्ह्याइपुसे च्वंगु, एकदमै न्ह्याइपुसे च्वंगु। फुल अफ इमोसन व चाहिँ। हजुर। झीसं अबलय् झीसं ठ्याक्क टिभी स्वयाच्वना, मामा सःताः ओ, सुना मामा धकाः झीसं ठ्याक्क स्वया याद दु छु, झीसं स्वया चाहिँ। अले ठ्याक्क झीसं चाहिँ ठ्याक्क व साउन्ड ताःसाथ चाहिँ मला, ओ, सुना मामा धकाः झी पुरा एक्साइटेड जुयाः स्वया। ए, ज्यू, चियरलिडर खः अले। हजुर। अबलय् बक्सिङया खः ला, बक्सिङयापति खः ला। खः, बक्सिङयापति खः। हजुर। नापं ठ्याक्क आः लिपा हानं फोटो स्वयेबलय्, ओहो, ठ्याक्क मामा पोस्ट एकछिन यानादिल नि। अले ठ्याक्क, अले खः हे खनी। अले आः चाहिँ नि हानं झी टपिकय् वने ला। अले छित ला सबसे पपुलरली नोन म्हसीका लिपि क्विन ला। अले नापं छि चाहिँ क्यालिजात्राया को-फाउन्डर नं जुयादी। अले छि चाहिँ मला, छिकपिन्सं चाहिँ मला क्यालिजात्रा धकाः नां चाहिँ गथे यानाः तयादिया, नापं क्यालिजात्रा दुने चाहिँ ग्वम्ह मेम्बरत दु, एडमिनत दु, उके बारे नं खँ ल्हानादिसँ। क्यालिजात्रा चाहिँ खास जि अथवा सुरु यानागु चाहिँ मखु। क्यालिजात्रा न्हापांनिसें दु छु। क्यालिजात्रा धकाः चाहिँ फेसबुक पेज दु। अले व चाहिँ छुकिया लागि धाःसा जिगु नेपाली क्यालिग्राफीत चाहिँ प्रमोसन यायेगु, जस्तै देवनागरी नं जुइफु, मला। अले स्पेसली अबलय् चाहिँ नेपाली क्यालिग्राफी उके चाहिँ इङ्ग्लिस, देवनागरी थीथी दु छु। यानाः प्रमोसन चाहिँ जुयाच्वंगु छगू पेज खः। व चाहिँ ग्राफिक डिजाइनर्सपिं, अले फन्ट डिजाइनर्सपिं, वय्कःपिन्सं चाहिँ दाइपिन्सं दय्कादीगु चाहिँ छगू पेज, फेसबुक पेज। उके चाहिँ आनन्द दाइ नं दु। अले क्यालिजात्रा is one of the major reason जि लिपि सय्का वनागु नि। छाय् धाःसा अन व ग्रुपय् चाहिँ खास छन सुन्तियुपति पोस्ट वःबलय् चाहिँ जि खास नेपाली क्यालिग्राफी ट्राई यायेमाली, इङ्ग्लिस भचा भचा याना, तर नेपाली चाहिँ ट्राई यायेमाली धकाः अन सुरु जू। अले व पेज चाहिँ न्हापांनिसें दु। अले जि अन लिपि गुथि वना चाहिँ, नेपाल लिपि गुथि वना, नेपाल लिपि, रञ्जना लिपि सय्के धुंका बिस्तारं वर्कसपतय् कन्सेप्ट जुल का, वर्कसप यायेमाली, थथे यायेमाली धकाः आइडिया जूबलय् छु नामं याये धकाः। व नं हानं एकदम प्लान नं मखु। अबलय् चाहिँ स्टल बुक याना, मला, अले वर्कसप याये धकाः धाये। वर्कसप चाहिँ जिमिसं खास वर्कसप ब्यु धकाः चाहिँ याना मखु कि, छौ स्पेस, अन चाहिँ मनूत वल ला नां च्वया ब्यु, अले लिपि रिलेटेड डेमोन्स्ट्रेसन यायेमाली धकाः चाहिँ याना याना। अले व स्टलयु नां छु तयेगु धकाः धाःबलय्, सुयु नामं तयेगु धकाः धाःबलय्, सुयु नामं तयेगु धकाः खँ जूबलय् चाहिँ क्यालिजा तये धायेमाली का, अलरेडी दइ दु, छाय् धाःसा फन्ट, स्क्रिप्ट, क्यालिग्राफी रिलेटेड खः, क्यालिजा तये धायेमाली धकाः चाहिँ जिमिसं अले क्यालिजात्रा धकाः धाये, मला। अले अन चाहिँ खास एकदम क्यालिजात्रा, क्यालिजात्रा जू। अले क्यालिजात्रा चाहिँ आः नं मेमेगु स्क्रिप्ट, मेमेगु फन्टयु नं ज्या यानादी, क्यालिजात्रायु पति एडमिन मेपिं दाइपिं। तर जिमिसं चाहिँ अले यायां वनाबलय् चाहिँ छु थिम दय्का धाःसा क्यालिजात्रा प्रमोटिङ रञ्जना लिपि, अबलय् चाहिँ रञ्जना लिपि हे फोकस जू जुलिं चाहिँ प्रमोटिङ रञ्जना लिपि धकाः चाहिँ याना यानागु खः। अले टिम मेम्बर्सयु खँ ल्हाइबलय् नं, टिम मेम्बर्स चाहिँ जिमिसं आःतक we not formal organization yet। अले जिमिसं चाहिँ जस्तै everyone is member of it धकाः धाःगु चाहिँ व चाहिँ एकदम ओपन स्पेस खः। जस्तै नितु नं मेम्बर खः, जि नं मेम्बर खः, आनन्द दाइ चाहिँ, आनन्द दाइ नं मेम्बर खः, अथे याना झी लुमु नं मेम्बर खः, अथे याना सु नं सुयोग्य जुल, पवन दाइपिं जुल, विकास, अले उके चाहिँ छुं नं लिमिटेसन्स त मरु, छगू हे दु, छगू हे मरु। अय् टाइपयु पति दु नि, लिमिटेसन छुं नं मरु। It's open for everyone, anyone, दक्वसिया लागि हे खः थ्व चाहिँ। स्पेसली टेक्निकल प्रब्लम जुल थें च्वं खः। ए, जिला जिथाय् नेट वल धकाः जि एकछिन पज जुयाच्वना। छु जू खः? छु प्रब्लम जू थें च्वं? सुन्ताइपट्टि व पछि ह्याङ जू थें च्वं, नेट स्लो जू थें च्वं। ए, हजुर। ए, व सुन्ताज्यू न्हाचः नं बिचय् दुगु जू, व हे जू जुइ का। ए, मामि मते खालि। बिचय् नवाना मदिसँ ज्यू, झी लाइभ जुयाच्वंगु जू नि हला। सकलसित क्षमा फ्वनाच्वना, थौं भतिचा टेक्निकल प्रब्लम जुया चाहिँ झी पाहां सुनिता डंगोलज्यू भतिचा अथे जुल, ब्रेक जुल, हानं झी कन्टिन्यू याये। Welcome back, ma'am. म्यामपाखे भचा प्रब्लम जुयाच्वं थें च्वं। नवाम्ति। हजुर, म्याम। हजुर, ताये दु? हजुर म्याम, ताये दु। जिला म्याम? हजुर, हजुर म्याम, हजुर, हजुर। जुयाच्वं दु म्याम। का जि आः ब्याकअपयु लागि जि मोबाइल नं इन जुइ नि। हजुर। Just to make sure everything goes well. का कन्टिन्यू याःसा ज्यू। अच्छा। अच्छा। थौंया थ्व ज्याझ्वलय् झीसं झीगु पाँच है, लिपि क्विन नाप नेपाल संवत् 1132 दँयाम्ह मिस नेवाः जुयादी। वय्कः नाप थौं खँल्हाबल्हा यानाच्वनागु दु। वय्कःया पास्ट मिस नेवाःयापट्टि जर्नी बारे, नाप वय्कःया आरजे, भिजेपट्टि जर्नी, नाप झीसं चाहिँ आः क्याली जात्रा, वय्कः क्याली जात्रा मेम्बर, नाप क्याली जात्रा चाहिँ गथे यानाः चाहिँ सञ्चालन जुयाच्वंगु दु, उके बारे नं खँ ल्हानाच्वनागु जुल। सुन्दा म्याम जुल। कन्टिन्यू या। Hello, ma'am. ताये दु ला? हजुर, ताये दु। ताये दु ला? हजुर, दु म्याम। आः ठीक जुइ ला? यक्व मरु ला? झीसं चाहिँ क्याली जात्राया बारे खँ ल्हानाच्वना। क्याली जात्रा गथे यानाः फंक्सनिङ जुयाच्वंगु दु, नापं थन चाहिँ मेम्बरपिन्सं चाहिँ गथे यानाः चाहिँ वर्कसप स्टार्ट यानाच्वनादीगु दु। नापं थ्व चाहिँ क्याली जात्रा चाहिँ गथे यानाः झीसं कन्टिन्यू यानाच्वनागु दु, नापं मेम्बरतय् बारे नं खँ ल्हानाच्वनागु जुल। कन्टिन्यू यानादिसँ। ओके, क्याली जात्राया चाहिँ न्ह्यइपु पक्ष वये दक्वसिया लागि ओपन खः। आः नं गुलि टिम मेम्बर्सत दु, गुलि पासापिं ला आः क्याली जात्रालय् सुरुया फेज एकदम एक्टिभ पासापिं नं आः गुलि पासापिं पिहां वनाच्वंगु नं दु। उकिं नि व चाहिँ it's open for everyone। सुं नं इन्ट्रेस्टेड दुसा झायादी फइ। अले उके चाहिँ थुलि आः चाहिँ जिपिं थुलि दु धकाः चाहिँ अयो नम्बर काउन्टिङ चाहिँ मयाना नि। हजुर, अले नापं म्याम धयादिल, मेम्बर्सत झायाच्वंगु दु, फ्री खः, अथे ओपन खः धकाः धयादिल मला। नापं अले क्याली जात्रापाखे चाहिँ, पेजपाखे चाहिँ जिं चाहिँ कमेन्ट्सत खना चाहिँ नेवाःत, नेपालीत धकाः धाये मला। अले व बाहेक चाहिँ मेबी मेगु देशय् च्वंपिं चाहिँ नि सिटिजनत, वय्कःपिन्सं नं गुलि कमेन्ट्सत यानाच्वंगु खना, वय्कःपिन्सं नं गुलि रञ्जना लिपित, नापं कुताक्षरत स्यनाः फोटोत छ्वयाहयाच्वंगु खना। नापं वय्कःपिन्सं चाहिँ गुलिमछि नि आफै वय्कःपिन्सं चाहिँ क्याली जात्रा वर्कसप स्वयाः नं स्यनाच्वनादीगु खना। उके बारे नं धकाः धाःसा ले थकम। हजुर। उके चाहिँ गथे धाःसा, जस्तै रञ्जना लिपि चाहिँ लिमिट जुइ मज्यू झी चाहिँ, स्पेसली गयो धाःसा, झीसं गुलि लिमिट यात, गुलि चाहिँ थुइत खः, थुइत मखु धकाः चाहिँ, मतलब व ब्यारियर्स गुलि दय्कल, उलि हे चाहिँ प्रब्लम जुयावनी, अले उलि हे तनावनी, म्हो जुयावनी धकाः चाहिँ न्ह्याबलें वर्कसप यानाबलय् नं गबलें नं कास्ट ब्यारियर मतया, गबलें नं एज ब्यारियर मतया, गबलें नं जेन्डर ब्यारियर मतया, गबलें नं नेसनालिटी ब्यारियर नं मतया। न्ह्याम्ह नं वःसां ज्यू, it's open धकाः चाहिँ यानागु जुल। अले वहे अनुसार न्हापा न्हापा चाहिँ यक्व फिजिकल झीसं वर्कसप याये। अले वर्कसप याइबलय् चाहिँ थाय् थासय् वनाः पब्लिक स्पेसय् चाहिँ वर्कसपत यानागु जुल। तर आः कोभिडया केसं यानाः चाहिँ मनूत छम्ह मनू नं मेम्ह मनू नापलात ला थी ला ग्याः, मला न्ह्यःने वन ला ग्याः, थ्व टाइमय् ला व फिजिकल वर्कसप्सत चाहिँ पोसिबल मजुल। अले फिजिकल वर्कसप पोसिबल मजुइ धुंकाः चाहिँ भर्चुअल वर्कसप्सत नं याना। अले लिसें वसें न्ह्यः नं पब्लिक वर्कसपत फिजिकल वर्कसप याइबलय् नं गुलि पासापिन्सं, म्हस्यूपिन्सं नं, अले देशं पिने च्वंपिं नेपाली हे मखुसां नं, इमिसं नेवाः हे मखुसां नं, गुलि मनूतय्सं नं सय्केगु पति इन्ट्रेस्ट चाहिँ क्यनाच्वंगु खः। अले वहे अनुसार मेसेजत नं यानादी। अले गुलिसितं झीसं नं सः थूपति खँत चाहिँ छ्वयेगु, झीके दुपति मटेरियल्सत छ्वयेगु। यानाः चाहिँ न्हापा नं एकदमै गुलि फु मनूतय्त चाहिँ ग्वाहालि यायेगु ज्या चाहिँ न्हापा नं यानाच्वनागु खः। अले व धुंकाः चाहिँ लिपा भर्चुअल क्लासेसत नं जुल, गुलि लकडाउनया टाइमय् नं भर्चुअल सेसन्सत याना, भर्चुअल वर्कसप याना, आः ला भर्चुअल क्लास एकदमै स्ट्रक्चर्ड क्लास नं यानाच्वनागु जुल। व भर्चुअल क्लासं चाहिँ फाइदा चाहिँ छु नं जुल धाःसा चाहिँ न्हापा न्हापा चाहिँ वर्कसपय् वयेत चाहिँ ब्वति कायेत नेपालय् वयेमाल अथवा जिमिसं गन यात अन हे वयेमाल धाइपति दुसा आः चाहिँ झन् भर्चुअली जुनि झन् यक्व यक्व मनूत कनेक्टेड जू दु छु, झन अःपु थें ताः जितः चाहिँ। सय्‌कीपिनिगु लागि चाहिँ गय् अःपु दु थें च्वं छु। न्हापा न्हापा झीसं ला, झी हे थः हे युज टु मजुनि चा भर्चुअल क्लास काये धाल ला, हाइ इफेक्टिभ जुइ ला धकाः मनय् वइ। तर आः चाहिँ भर्चुअल क्लास झन गय् इफेक्टिभ खनी, व जामय् लात धकाः लिबाके नं म्वाल। अले टाइमयु नं दक्व प्रिसाइज जुल। अथे याना मनूतय्‌सं व डिस्टेन्स ब्यारियर मजुल स्पेसली। याना हे मनूतय्‌सं यानाच्वंगु दु। अले व पेजय् चाहिँ यक्व याना लिसः बीबलय् चाहिँ आनन्द दाइनं यक्व अझ ह्यान्डल यानादी, आनन्द दाइ जिपिं मिले जुया चाहिँ ह्यान्डल यानाच्वनागु दु पेज नं। अच्छा। अच्छा, नापं अले कमेन्ट्स पाखें नं झीसं चाहिँ मला गुलि देशपिन्सं चाहिँ, देशय् च्वंपिं सिटिजनपिन्सं चाहिँ कमेन्ट्सत खना मला वय्‌कःपिन्सं चाहिँ इन्ट्रेस्ट कयादी खना। अथे म्यामपिं नं, रञ्जना लिपि स्क्रिप्ट, देशय् जक मखु कि विदेशय् झायादिया नं म्हसीका बियाच्वनादीगु दु, रिप्रेजेन्ट यानाच्वनादीगु दु मला। अले नाप उखुन्हु जापानय् नं झायादीगु खः, 2019 य् जापानय् झायादीगु नाप अनंलिपा चाहिँ पोसिबल मजुया, छु, ए टाइपल खः कि छु या छौ? ए टाइप I. हजुर, हजुर, ए टाइप I. ए, हजुर। ओ धर्कतुले टाइपल धकाः च्वना जि चाहिँ। अले उके नाप म्याम चाहिँ थ्व पालि चाहिँ पोसिबल मजुया म्याम चाहिँ भर्चुअली यानादिउ, हजुर, उके बारे नं धैछाः ले। ए टाइप I चाहिँ खास वर्ल्ड वाइड अर्गनाइजेसन मला, उके चाहिँ गथे जुइ धाःसा आखः नाप रिलेटेड, आखः सम्बन्धी द्यः याइपिं फन्ट डिजाइनर जुइफु, अले एजुकेटर्सत जुइफु, आखः रिलेटेड मनूतय् चाहिँ छौ एसोसिएसन खः। अले उके चाहिँ न्हापा ला जिमिसं नं मस्यू, तर नेपाल लिपिया व युनिकोड ज्या जूबलय् चाहिँ अन कनेक्सन जुल। अले इमिसं चाहिँ रञ्जना लिपि वर्कसपत यानाच्वनु, क्यालिजात्रायु पेज जुपति एक्टिभिटिज खने धुंकाः चाहिँ छिमिसं नं maybe you should give a try, आःतक नेपाली रिप्रेजेन्टेसन नं मजूनि धकाः चाहिँ धाये धुंकाः अले जिमिसं चाहिँ अबलय् अप्लाई याना। अले डाइभर्सिटी फन्ड धकाः चाहिँ ठ्याक्कै सुरु याउ छु 2019 य्। मखुसा चाहिँ मनूत ध्यबा पुलाः हे वनी, अले ध्यबा पुलाः हे प्रेजेन्टेसन बी। अले ध्यबा पुलाः हे व गुलि डेजी वर्कसप दुइ, प्रेजेन्टेसन्स जुइ नि, व सेसनत दक्व हे अनपेड हे खः। तर लकिली अबलय् चाहिँ डाइभर्सिटी फन्ड स्टार्ट जूबलय् चाहिँ जिमिसं अप्लाई याना। अले अप्लाई याये धुंकाः चाहिँ क्यालिजात्रायात चाहिँ डाइभर्सिटी फन्ड निम्हय्सिया लागि चाहिँ बिल। अले व धुंकाः आनन्द दाइ व जि जुया जिपिं निम्ह चाहिँ जापानय् वना। अले अन चाहिँ ए टाइप I कन्फरेन्सय् चाहिँ थुलि आखःया बारे नं थ्व खँ जुइ खनी, आखःया बारे नं थ्व एकदम गयो माला न्ह्यइपु डिस्कसन, कन्भर्सेसन जुइ खनी। झीगु लागि ला गयो डिफरेन्ट नि सा, मला झी आखःया बारे खासै खँ हे ल्हाइ मखु। तर आखः धाउन थ्व डिस्कसन जुइ थ्व ह्युज टपिक खनी धकाः नं अन वना सय्का। अले अबलय् चाहिँ रञ्जना लिपियुपति चाहिँ प्रेजेन्टेसन बिया। रञ्जना लिपियुपति भतिचा ब्याकग्राउन्ड, अथे याना रञ्जना लिपि रिभाइभिङयु लागि चाहिँ क्यालिजात्रा छु यानाच्वंगु दु धइपति वर्कसपतयुपति कन्सेप्टत व दक्व क्यना। लिसें चाहिँ अन चाहिँ एकदमै अर्गनाइजेसन्सत नं वइच्वं, यानाबीमा धकाः चाहिँ अन अर्ज अथवा अन सः नं थुइका। अले व लिसें चाहिँ अन जापानय् वने धुंकाः चाहिँ अन वर्कसप नं याना। अले इपिं खने धुंकाः चाहिँ नेक्स्ट इयर, अले 2020 ले चाहिँ भर्चुअली जुल। ATypI all over the world virtually जुल। अले भर्चुअल जूबलय् चाहिँ जिमिसं रञ्जना लिपि जक मखु, नेपाल लिपियु नं प्रेजेन्ट यायेमाली झीसं आः धकाः चाहिँ नेपाल लिपियुपति चाहिँ फ्रम म्यानुस्क्रिप्ट टु डिजिटाइजेसनयुपति व छौ जर्नी हे प्रेजेन्ट याना जुल। वइ खः, अले अन चाहिँ जस्तै कन्ट्री डेलिगेट्स धकाः चाहिँ कन्ट्री रिप्रेजेन्ट याना चाहिँ आनन्द दाइ व अथे याना जि, जिपिं निम्ह चाहिँ कन्ट्री डेलिगेट धकाः नेपाःया चाहिँ रिप्रेजेन्ट यानाच्वनागु जुल। अले आः चाहिँ गुलि फु यक्व झी नेपाःयुपति, not limiting to Newah script only, मेव मेव आखःत नं बिस्तारं देशय् ब्वये दत धाःसा दक्वसिया लागि बांलाः नि धकाः बिस्तारं मेव मेव लिपियु लागि नं अन ब्वयेगु लागि अथवा प्रेजेन्ट यायेगु लागि चाहिँ मनूत आखलय् ज्या यानाच्वंपिन्त कनेक्ट यायेगु, अथे यानाः इन्करेज यायेगु ज्या नं जुयाच्वंगु दु। अच्छा। हजुर, म्याम, दैनि, एटाइपाय् झायादीबलय्, कन्फरेन्स झायादीबलय् चाहिँ म्याम गुलि नं प्रेजेन्टेसन यानादिल नि। अन याना, उके याना चाहिँ अन च्वंपिं चाहिँ मेबी व स्क्रिप्ट बारे स्यना झायादीपिं, स्यनेत झायादीपिं, सीकेत झायादीपिन्सं चाहिँ अझ यक्व सिल। नाप अले म्यामं चाहिँ अन जापानय् म्यामं वर्कसप नं यानादिल। अन अले वर्कसप यानादीबलय् चाहिँ मला अन ला दैनि, स्क्रिप्ट झीगु बारे स्क्रिप्ट मस्यूपिं झायादिल मला। अले वय्कःपिन्सं चाहिँ छु धाइ, गथे मज्जां स्यना कयादिल म्याम, उके बारे नं एक्सपिरियन्स धयादिसँ ले। मस्त मनूत चाहिँ रञ्जना लिपि खंचात कि ल्यय्ताइ दक्वसिनं न्हापा ला। छाय्धाःसा लिपि गय् बांलाः नि मला, मनूतय्त अझ रञ्जना लिपि नां च्वयाबिल धाःसा गय् जक ल्यय्ताइ, गय् जक ल्यय्ताइ। चाहिँ एकदम व छौ ब्युटिफुल आर्ट थें खने दइ। अझ कुटाक्षर च्वयाबिल धाःसा, माइ गड, एकदमै बांलाः नि सा। अले उके नं मनूतय्त चाहिँ एकदमै इन्करेज जुइ खनी। अले जस्तै झीगु लागि चाहिँ स्ट्रगल हे खः छु, जस्तै झीगु आखः चाहिँ युनिकोडय् अथवा ल्यापटपय्, मोबाइलय् थ्व टेक्नोलोजीले चाहिँ झीगु आखः आःतक मदुथाय् धाइगु चिज चाहिँ मनूतय्सं न्यनीबलय् चाहिँ इमिगु लागि चाहिँ व अचम्म जुइ खनी जु। थ्व जिपिं ला गय् प्रिभिलेज धकाः चाहिँ इमिसं व नं थुइका काइ खनी जु। जस्तै झीसं रञ्जना लिपि युनिकोड माल, युनिकोड माल धकाः सः थ्वय्का च्वनीबलय् अनयापिं मनूतय्सं चाहिँ, ए, जिपिं ला गय् प्रिभिलेज खनी, जिमित ला थःगु आखःया लागि थुलिमछि फाइट हे याये म्वाः खनी, थुलिमछि स्ट्रगल हे याये म्वाः खनी। अले जिपिं ला गय् लकी खनी, अय्सां जिमिसं जिमिगु आखःयात उलि वास्ता हे यानाच्वंगु जुइ मखु धकाः इमिसं अय्‌पति खँत नं रियलाइज यायेगु नं खने दत। झीगु लागि चाहिँ छु आः एडभोकेट यानाच्वनागु दु, व धाःगु चिज चाहिँ गबलें मनूतय्सं एडभोकेट हे याये म्वाय्क, सः हे थ्वय्के म्वाय्क जुइ धुंकल विकसित देशयापति खँ ल्हाइबलय्। तर आः बिस्तारं डेभलपिङ कन्ट्रिज त झन् रिच छु खास धाःगु खःसा थ्व खँलय्। अले थ्व खँत चाहिँ पिने हयेमाः खनी धकाः चाहिँ इमित नं इन्टरनलाइज चाहिँ जूगु दु। जस्तै नेपाःयापति रञ्जना लिपि ला it's just one of many छु। गुलि दु थ्व स्टोरिज त, गुलि दु थ्व आखःत इन्भिजिबल लेटर्स धायेमाल छु। It's there, but people can't see it. अय् इन्भिजिबल लेटर्स त ला गुलि दु, गुलि दु। रञ्जना लिपि it's just one of many धाइपति खँत नं रियलाइज जुल। अले व जुइबलय् चाहिँ छु बांलाः जुल धाःसा झी रञ्जना लिपि लागि अथवा झी नेवाःपिनिगु आखःया लागि जक मखु कि मेमेगु आखःत नं अझ स्पेसली इन्डिजिनस लेटर्स स्क्रिप्टया लागि नं व धाःगु चाहिँ इमिगु लागि इन्टरनलाइज यायेगु धाःगु चाहिँ यक्व आखःत चाहिँ झीगु टेक्नोलोजीले दुथ्याकेगु चाहिँ छौ अपर्च्युनिटी खः। उकिया लागि मनूतय्सं थ्व स्टोरिज त चाहिँ न्यने नं माः खनी, झीसं क्यने नं माः खनी, अले झीसं झीगु स्टोरिज त धाये नं माः खनी धकाः चाहिँ जिमिसं नं रियलाइज याना। अले अनयापिं गुलि अटेन्डिज त, पार्टिसिपेन्ट पिन्सं, इमिसं नं एकदमै इन्टरनलाइज याःगु दु। अले गुलिस्यां ला, गुलि जिमिसं छु याये धकाः नं गुलि खँ न्यनादी, गुलिस्यां चाहिँ फन्ट त अझ उकियापति छु किबोर्ड त दय्केगुपति खँलय् नं खँल्हाबल्हा जुयाच्वनी। यानाः चाहिँ बिस्तारं झीगु आखःया नं कन्भर्सेसन चाहिँ जुयाच्वंगु दु। मनूतय्सं चाहिँ एकदमै इन्ट्रेस्ट बी। अझ झीगु लिपियापति वर्कसप याना भिडियो स्वइबलय् ला इपिं ला गय् एक ला म्युजिक अथें बांलाः, झी नेवाः पहः वःपति म्युजिक त दु उके। अले इमिसं व म्युजिक एकदमै अट्र्याक्टिभ। अझ व वर्कसपया क्लिप्स त स्वइबलय् चाहिँ, how is it possible to do it? गय् यानाः छिमिसं याइ? अझ भलन्टियर यानागु धाइबलय् ला इमिसं पत्याः जुइ मखु छु। गय् यानाः याये फइ छिमिसं थ्व भलन्टियरली धकाः नं इमिगु लागि चाहिँ एकदम अजू चाःहिउपति खँ चाहिँ जुइ खनी। हजुर, अवश्य नं। दैनि इमिगु लागि ला भतिचा दैनि गय् सरप्राइजिङ खः कि झीसं गय् मेहनत यानाच्वनागु दु नि सा, इमिगु ला धात्थें प्रिभिलेज हे खः खः नि सा, इमिगु ला दक्व थी दक्व तयार जुइ धुंकाः अय्नं इमिसं ला अपाय्सकं वास्ता मयानाच्वंगु दु धकाः धाइ मला, झीसं ला गुलि मेहनत यानाच्वनागु दु। अले नाप छिं चाहिँ मला लिपि स्यनादी नाप नेवाः बाखं नं स्यनादी मला। थ्व अभियानय् चाहिँ मेगु गथे गय्‌पति च्यालेन्जेस त चाहिँ वयाच्वंगु दु? च्यालेन्जेस धाइबलय् चाहिँ बिस्तारं बांलानाच्वंगु दु। यक्व च्यालेन्जेस चाहिँ व झीसं गुलि नवात उलि च्यालेन्जेस फोकस जुइ खनी। अले उलि ज्या यायेगुपति एक्सक्युजेस दइ खनी। झीसं च्यालेन्जेस खँ ल्हाइबलय् गुलि झीत एक्जामय् नं छु छु प्रब्लम्स दु धाल गुलि यक्व च्वये वइ नि मला, सल्युसन धाल चाहिँ झीत च्वये वइ मखु। अथे झीसं च्यालेन्जेस खँ ल्हाइबलय् नं गुलि च्यालेन्जेसलय् फोकस यात उलि झी बिस्तारं अल्छी जुया वनी खनी। बिस्तारं व च्यालेन्जेस पिच याये दिमागं छु धाइ, व चाहिँ च्यालेन्जेस खः धकाः नं एक्सेप्ट याइ खनी। अले व जुइ धुंकाः चाहिँ याये फु खँत नं एक्सक्युजेस चाहिँ जुइ खनी। तर गुलि खँत चाहिँ व खँत फोकस मयासें याइबलय् सफल नं जू दु लिसें चाहिँ स्पेसली आः यो च्यालेन्जेस धाउ चाहिँ व स्यनीबलय् व स्यन ओभरअल स्वइबलय् चाहिँ झीगु आः नेवाः भाय्‌यापति यक्व कन्टेन्ट त मरु, स्पेसली भर्चुअल कन्टेन्ट्स त मरु, व कन्टेन्ट त चाहिँ एकदमै यक्व दयेकेमाःगु चाहिँ खने दु। मस्तय् लागि एफोर्टलेसली नेवाः भाय् सय्‌कू खन ला पुगः न्ह्यइपुसे च्वनी नि मला। आः उकिया लागि चाहिँ एकदमै कन्टेन्ट त दयेकेमाःगु दु। अले व कन्टेन्ट धाउ चाहिँ it's not that easy and it's not that cheap। जुन मनूतय्‌सं इकोनोमिक नं जुइ मखु, कन्टेन्ट दयेकेगु लागि धकाः ला दिमागय् गुलि खँ त वइ, अले व यायेगु लागि, एक्जिक्युट यायेगु लागि खँ ल्हाइबलय् ला न्ह्याबलें नं टिमयापति एफोर्ट जुइ, व टिमया एक्सपर्टिज त काइबलय् चाहिँ गुलि एक्सपर्टिज त, गुलि स्किल्स त चाहिँ that does not come for free। छुं नं खँ फ्री ला वइ मखु, तर आः अय्‌सां नं गुलि खँ त चाहिँ इमोसनली अट्याच जुयाः नं मनूतय्‌सं कन्ट्रिब्युट याइ। तर आः सोचे याःगु अनुसार ज्या यायेगु लागि चाहिँ कन्टेन्ट त दयेकेगु बिचाः वःसां व यायेगु लागि चाहिँ इकोनोमिकल ब्यारियर चाहिँ एकदमै वाःचाय्‌कूगु दु। आः थःम्हस्यां जिगुपति, जिं याइपति चिज पो का म्वाः ला धकाः याइ जुइ, तर जिं दक्वसित फ्री नं याये धकाः ला धाये फइ मखुसा। अय् च्यालेन्जेस त चाहिँ खने दु, तर उके सल्युसन्स त नं मरु ला मखु, दु, तर उके लागि चाहिँ एकदमै टाइम एकदम यक्व कन्ज्युमिङ जुइसु। व टाइम कन्ज्युमिङ जुइबलय् चाहिँ थःके नं अले आः उके तै थःयु मेन प्रोफेसन नं दयेकेगुपति सिचुएसन मजुनि। अले व जुइबलय् चाहिँ थःयुपति मेन प्रोफेसन त प्रायोरिटी नं बीमाली, अले भचा भचा सुथय् ब्वनी, भचा दुपति टाइम युटिलाइज यायेगु खः। अले व जुइबलय् चाहिँ गुलि स्पिडं ज्या जुइमाःगु खः, उलि स्पिडं ज्या जुइ फइ मखुनि। व चाहिँ मेजर च्यालेन्जेस खः। मेन चाहिँ कन्टेन्ट त चाहिँ अनअभाइलेबिलिटी अफ कन्टेन्ट चाहिँ च्यालेन्जेस खः। उकिनि सुं नं थन आः न्यनादियाच्वंपिन्सं नं यदि छिकपिन्सं कन्ट्रिब्युट यानादी फु अथवा छिकपिन्सं चाहिँ कन्टेन्ट त दयेकादीपिं खःसा चाहिँ प्लिज नेवाः भाय्‌या अझ स्पेसली मस्तय् लागि चाइल्ड फ्रेन्डली कन्टेन्ट त चाहिँ दयेकादीत नं इनाप। व चाहिँ major challenge, not just for me, not just for few people, तर धात्थें धायेगु खःसा झी नेवाःपिनिगु लागि चाहिँ मेजर च्यालेन्ज चाहिँ व जुइ धुंकल आः बिस्तारं स्वस्वं वनेगु खःसा चाहिँ। हजुर, अले नापं म्याम चाहिँ, म्यामं दक्वसिनं धयादिल नि, कन्टेन्ट क्रिएट याना का धयादिल नि। नापं अले म्यामं हे चाहिँ नेवाः भाय्‌या लागि चाहिँ 1 मिनेट ट्युटोरियल नेपाल भाषा धकाः नं म्यामं दयेकादीगु दु मला। गुकी यानाः नेवाः जक मखु कि नन नेवार्स पाखें नं यक्व पोजिटिभ कमेन्ट्स त नापं वय्‌कःपिन्सं नं यक्व स्यनादीगु दु। अले थ्व कन्सेप्ट चाहिँ गथे यानाः स्टार्ट जुल, उके बारे धयादिसँ ले। थ्व नं खास चाहिँ लकडाउनया टाइमय्, लकडाउनय् ला एकदमै यक्व टाइम ला झीके दत नि अबलय्। छगू चाहिँ बांलाःगु खँ धाःसा चाहिँ छेँय् पिने वने म्वाःल। अले व डिस्टेन्स ट्राभल, छेँय् वर्क फ्रम होम जूसां व डिस्टेन्स टाइम ला गुलि व जाम, व दक्व लँय् वनेगु टाइम त नं फ्री जुल। अबलय् चाहिँ व टाइमय् थ्व फ्री टाइम चाहिँ युटिलाइज यायेमाली। थ्व लकडाउन यक्व नं जुइ मखु, गुलि टाइम दु अबलय् चाहिँ दक्वं व न्हापांनिसें टु do list दय्‌कातःगुपति ज्या चाहिँ अबलय् इम्प्लिमेन्ट यानागु खः चाहिँ। अले नेपाल भाषायापति नं एकदमै स्टार्ट यायेमास्ति, तर I'm not an expert, एकदमै सःस्यू ला मखु, तर गथे फिल जुल धाःसा one has to start। छु न्ह्याम्हेस्यां स्टार्ट ला यायेमाल नि, एकदमै एक्सपर्ट जुयाः जक स्टार्ट याये धकाः पिल धाःसा चाहिँ एकदमै लिबाइ खनी छु। सो गन न गन ला सुरु ला यायेमाल धकाः। एटलिस्ट जि एक्सपर्ट मखुसा जि एकदम बेसिक्स खँ त, बेसिक, एकदमै बेसिक खँ ला थु बेसिक खला, स्यने नं फु थें ताल। अले अबलय् चाहिँ 1 आवर, 1.5 आवर, 2 घण्टा गबलें गबलें लाला। अले याना चाहिँ लाइभ नेपाल भाषाया पति क्लास याना। व याइबलय् नं मटेरियल्स त याइबलय् नं दक्व छेँ छु छु दु, छेँ मेटा कार्ड त दु, मतलब वहे मेटा कार्ड त युज याना, साइन पेन दु, साइन पेन युज याना, मार्कर दु, मार्कर, चार्ट पेपर दुसा चार्ट पेपर, अझ व बिस्तारै क्लास सुरु जुइ धुंकाः ला छु जुइ धाःसा चाहिँ स्टेसनरी खासै चाइ मखुनि जा अबलय् ला, स्टेसनरी ला व एसेन्सियल्स लाइ मला। अले अबलय् चाहिँ दक्व पेपर त दक्व सिधये धुंकी, अले छु याये धाःसा चाहिँ म्हस्यूपिं स्टेसनरी पसः, व बिचय् पिहां वनेपति टाइम दइ नि झीपति स्लट। व टाइम जुइबलय् चाहिँ व म्हस्यूपिन्त वना जितः छुं नं मखु व चार्ट पेपर व पेन जक छाय् माल धकाः याना कया, याना चाहिँ खास वर्कसप याना, क्लास त याना जुल। अले याना हे मटेरियल रिसोर्सेस त दक्व याना। अले व याये धुंकाः चाहिँ छु फिल जुल धाःसा बिस्तारं, अले मनूतय् फिडब्याक नं काका वना, फिडब्याक त काइबलय् नं गुलि मनूत चाहिँ छु जुल over the time. First day चाहिँ, फर्स्ट डे धाइबलय् फर्स्ट विक चाहिँ सेकेन्ड विकय् भतिचा कम जुल छु भ्युअर्स त। अले व भ्युअर्स छाय् कम जुल धाःसा छगू चाहिँ कम्प्लेक्सिटी। बिगिनिङय् चाहिँ यक्व मनूतय्सं इन्ट्रेस्ट बी, अले भतिचा झी टेक्निकल वन ला मनूतय् इन्ट्रेस्ट कम जुइ खनी धकाः नं सिल का, मखु ला। आः उकिया लागि चाहिँ छाय् कम जुल ले धाइबलय् व टेक्निकल जुया मखु कि थाकुया छु। थुइ मखु, छु धाउ, छु धाउ, छु धाउ, गन स्वइच्वनी पहिला घन्टौं मथुइक थाकुक। अले व जुइ धुंकाः चाहिँ मेगु चाहिँ छु धाइ, लाइभ जुइसाथ कि सुरुलय् थुलिमछि भ्युअर्स चाहिँ अले बिस्तारं ड्रप जुइ छु। अले व फ्रिक्वेन्सी त दक्व नोटिस याना। अले थ्व छु जू धकाः नोटिस यानाबलय् चाहिँ मनूतय् पति अटेन्सन ब्यू पति टाइम चाहिँ आः कम जुइ धुंकल। न्हापा न्हापा थें व ऋषिमुनिपिं थें घन्टौं घन्टौं च्वने फइ मखु खनी। आः चाहिँ मनूतय् अप्सन नं यक्व दु। उकिं नं फर्स्ट डे छकः स्वइ इन्ट्रेस्ट दइ, अले स्वाइप याये हथाय् जुइ खनी छु। आः झीगु टेन्डेन्सी स्वल धाःसा नं, छुं ब्वन धाःसा नं, ताःहाकः ब्वनी हे मखु छु, झीसं अल्छी चायाना वनी। व चाहिँ मनूतय् पति अटेन्सन याये पति व टाइम चाहिँ कम जुया वने धुंकल नि सा। अले एक बिचाः यानाबलय् चाहिँ सर्ट भिडियो दय्कूसां जि झिल नि, छाय् व मनूत स्वइ मखु धकाः पियाच्वनी धकाः थेक बिचाः वल। अले गय् याना याये, गुलि टाइम याये धाइबलय् चाहिँ इन्स्टाग्रामय् नं 1 मिनेट तये ठ्याक्कै मिले जू। अले मेगु छु छु ज्याना टिकटकय् नं 1 मिनेट तक तये ज्यू खनी। ए, का म्वाल, 1 मिनेट यायेमाली, भिडियो अपलोड यायेमाली धकाः चाहिँ अले ठ्याक्क बिचाः वल। अले 1 मिनेट चाहिँ प्रिसाइज जुइ थें नं जुल, 60 सेकेन्ड is good enough धकाः अले 1 मिनेट ट्युटोरियल चाहिँ सुरु यानागु खः खास याना। हजुर, अले व 1 मिनेट ट्युटोरियलय् चाहिँ मामा चाहिँ निगू भाषा चाहिँ मिक्स याना, निगू भाषा चाहिँ ट्रान्सलेट याना तयादिउ दु ला। अले व 1 मिनेट ट्युटोरियलय् चाहिँ छु छु टपिक चाहिँ इन्क्लुड दु? जति कि म्याम, जि चाहिँ गुंपुन्हि नाप व पुन्हि छु फेस्टिभल त लात कि उके बारे नं दु, नाप अले ग्रिटिङ्स पति नं दु, ग्रिट गथे याना how to grit धकाः नं दु। हजुर, उके बारे मेगु नं छु छु दु, उके बारे नं दइसा। नितु चाहिँ टिचर नवानाच्वं थें च्वं ला। आः चाहिँ टिचर। अले इन्टरभ्यू, अले उके चाहिँ गथे धाःसा टिचर, व अबले चाहिँ कोर्स डिजाइन यानाबलय् चाहिँ ल्याङ्ग्वेज जक मयाना छु, ल्याङ्ग्वेज लिसे चाहिँ स्पेसल डे जुल, उकेत नं कभर याये धकाः चाहिँ याना जुल, मखु ला। अबले चाहिँ फेस्टिभल युपति नं खँ त वल। अले जस्तै थौं गुंपुन्हि जुइसाथ कि ल्याङ्ग्वेज लिसे लिसे कल्चर युपति नं इन्फर्मेसन बी दःसा ला न्ह्यइपुसे च्वनी धकाः याना चाहिँ याना जुल। अले उके चाहिँ 50 एपिसोड्स त दु। अले उकी चाहिँ छु छु याना धाःसा फर्स्ट युले चाहिँ इन्ट्रोडक्सन, मनूतय्सं चाहिँ ग्रिटिङ्स, एकदम वान वर्ड त यक्व थाकुपति फर्स्ट हे थाकुल धाःसा चाहिँ मनूतय्सं इन्ट्रेस्ट क्यनी मखुनि सा। अले मस्तय्सं सय्कू जस्तै झीसं नं छुं नं मेगु ल्याङ्ग्वेज सय्कल ला, गुड मर्निङ धायेपति खँ सय्कल ला, अथवा छौ न्यू वर्ड्स त सय्कल ला, झीत वइ नि हेगु नि सेन्टेन्स दय्कू चाहिँ। अले व धुंकाः चाहिँ छु चाहिँ जिगु नां सुनिता खः धकाः गय् याना धाये धकाः झी फोकस जुइ छु। अले एनाइ वइ अनुसार युपति चाहिँ भतिचा अडियन्स फोकस याना, अडियन्स नं छु धाःसा नेवाः एकदमै मसःपिनिगु लागि, अले व चाहिँ नेवाःपिं जक मखु, गैर नेवाःपिनिगु लागि नं धकाः चाहिँ वइ अनुसार एकदम बेसिक, एकदमै बेसिक लेभलया चाहिँ 50 एपिसोड ज्यानु। अले न्ह्यइपु खँ चाहिँ छु धाःसा गुलि मनूतय्सं व भिडियोजत दय्के धुंकाः चाहिँ व कमेन्ट्सय् नं व पर्सनल मेसेज वइत ला गयो इमोसनल मेसेजत नं वइ। छम्हस्यां चाहिँ गयो बांलाक छु सेयर याः। जितः चाहिँ जि नेवाः खः, तर जि म्ह्याय् नं दु, जि म्ह्याय्‌यात चाहिँ नेवाः खँ गबलें नं स्यने मफुत, छाय्धाःसा जि थःत हे नेवाः मवः। तर आः चाहिँ थ्व भिडियो वये धुंकाः चाहिँ जि म्ह्याय् व जि जिपिं नाप नाप चाहिँ सय्काच्वनागु दु। अय् धाःबलय् एकदम सो क्लोज टु हार्ट, गयो इमोसनल मेसेजेसत। अले गुलि मनूत चाहिँ गयो जुइ धाःसा, नन नेवार व नेवार म्यारिज, थौंकन्हय् ला इन्टरकास्ट म्यारिज एकदमै नर्मल, मखु ला। अले व अय् जुइबलय् चाहिँ जस्तै मिसाया जुइमा अथवा मिजंया जुइमा, व फ्यामिली एक्सेप्टेन्स जुइगु लागि नं भाय् चाहिँ एकदमै इम्पोर्टेन्ट खनी जु। अले अय् टाइमय् चाहिँ नेवाः मथूपिनिगु लागि चाहिँ थ्व भिडियो नं भचा भचा सय्काः व फ्यामिलीलय् खँ ल्हाये दइबलय् चाहिँ फ्यामिली एक्सेप्टेन्स नं एकदम यक्व जुइ खनी। अले अय्‌पति मेसेजेस ला झन् गुलि वइ गुलि वइ छु, जि चाहिँ नन नेवार खः, तर जितः थ्व सय्काः चाहिँ बिस्तारै जितः फ्यामिलीलय् नं थथे जुइच्वंगु दु धकाः अय्‌पति एकदमै पर्सनल मेसेजेसत नं यक्व वइ। अले मेगु एकदम न्ह्यइपु खँ चाहिँ आः नेपाल भाषा स्कुलय् इम्प्लिमेन्ट याये धुंकाः चाहिँ नन नेवार मस्तय् लागि चाहिँ एकदमै गय् यानाः सय्केगु धाइबलय् इमिसं प्रोनाउन्सिएसन निसें कयाः व नवया सिम्पल खँत नं, आः होमवर्क नं सुइत स्यनाब्यु धकाः धाः, मखु ला। उकिया लागि चाहिँ थ्व गयो युजफुल जुयाच्वन धकाः चाहिँ व मस्तय्सं हे फिडब्याक ब्यू चाहिँ गयो न्ह्यइपु चाहिँ। आः मस्तय्सं गुलि मस्तय्सं चाहिँ लँय् नापलाइबलय् अथवा छुं इभेन्टय् व मस्त गन गन नापलाइबलय् चाहिँ, 1 मिनेट मिस खः धकाः न्यनी। उकिया इम्प्याक्ट चाहिँ नकतिनि अझ गुलि खने दइच्वंगु दु बिस्तारै। सो 1 मिनेट हानं कन्टिन्यू चाहिँ जुइ। जिं थ्व क्वेसन चाहिँ छाय् न्यना धाःसा, थ्व खँ चाहिँ छाय् तया धाःसा, जि आः नेपाल भाषा प्वंकाच्वना जुल, अले फर्स्ट स्टार्टिङ बुकय् वंकि ला भतिचा इमित कन्फ्युज जुइ धकाः, अले म्यामयापट्टि 1 मिनेट ट्युटोरियलया हेल्पं चाहिँ जि चाहिँ मला फर्स्ट बेसिक इन्ट्रोडक्सन, ग्रिट गथे याना याये धकाः चाहिँ म्यामयापट्टि ट्युटोरियल पाखें चाहिँ जि स्यनाच्वना छु। अले अनंलिपा चाहिँ आः बिस्तारै बिस्तारै कोर्सय् चाहिँ दुहां वन। अथे जुलिं चाहिँ जि म्याम नाप थ्व खँ ल्हाना छु। ए, thank you. Just थःपिन्सं यानागुपति खँ चाहिँ गन न गन युजेस उकिपति चाहिँ छ्यलाबुला जुयाच्वंगु दु, मनूतय् निड खः धकाः जुल ला चाहिँ न्ह्यइपुसे च्वनी छु, व हे खः छु, द मेजर स्याटिस्फ्याक्सन अले मोटिभेसन न। हजुर। आः चाहिँ झीसं माइक अन याये, सरपिन्सं नं क्वेसन न्यनादी। वय्कःपिन्सं नं क्वेसन न्यनादी। थन WNO members दीति, वय्कःपिन्सं नं क्वेसन न्यनादी। नापं फेसबुक पाखें नं छु क्वेसन दुसा चाहिँ तयादी, त इनाप यानाच्वना। ल्हाः ल्ह्वनादीत इनाप यानाच्वना। ए, जिं ल्हाः ल्ह्वना तयागु न्हाचः। ए, हजुर, ज्वजलपा सर। ए, हजुर, ज्वजलपा। ज्वजलपा। का, का, का। दकलय् न्हापां क्वेसन न्यनादीम्ह नितु, अले चाहिँ लिसः बियादीम्ह सुनितायात यक्व यक्व भिन्तुना हला। जि नं थौंकन्हय् पिने जुल। का, दकलय् जितः चाहिँ गौरव ताःगु व छु धकाः धाःसा, निम्ह झी केहेँपिं थन चाहिँ एकदम न्ह्यइपुक चाहिँ खँल्हाबल्हा जुयाच्वन, न्ह्यसः लिसः नं। जिं छगू जक न्यनेत्यनागु। व द गौरव ताःगु खँ का। झी वंगु दँय् झी राजभाइ सुवालजुं क्यालेन्डर पिकाल का। हला, व क्यालेन्डरय् झी हनेबहःम्ह सत्यमोहन जी जुल, वयां लिपा झी हनेबहःम्ह जनकवि दुर्गालाल दाइ जुल, सुन्दा बज्राचार्य जुल। वया झ्वलय् चाहिँ सुनिता डंगोलया किपा नं खन का। दकलय् तसकं गौरव ताल हला। व किपा स्वयाः चाहिँ सुनितायात गज्याःगु मनय् लुल। व छकः चाहिँ अभिव्यक्ति थन सकसिया न्ह्यःने छकः कनादीत जिं इनाप यात, थ्व न्ह्यसः न्यनाच्वनागु का सुनिताजी। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु, जि आः मोबाइल अन जुया दु नि, अनि इन्टरनेट फ्लक्चुएट जुया नि। गयो थ्व खँ चाहिँ गबलें नं रेज मजू, तर गयो धायेमास्ति पति खँ गबलें नं गनं नं खँ वइ मखु जु थ्व खँ चाहिँ। जितः चाहिँ खास जिगु लागि ला एकदमै तःधंगु हे सिरपाः थें जुल व चाहिँ। छाय्धाःसा युजुअली क्यालेन्डरय् हरेक वर्ष दिं दसं व क्यालेन्डरय् चाहिँ छुं न छुं थिम चाहिँ दइ। अले अबलय् चाहिँ कोभिड थिम जूसां नं कोभिड चाहिँ खनेदइपति थिम जुल। तर मखनेदइ थिम चाहिँ राजभाइ सरया अनुसार हे नि थ्व चाहिँ। अले वय्कलं अले थिम अनुसार चाहिँ गथे धाःसा न्ह्यइपुपति चाहिँ उकी चाहिँ स्पेसल्ली नेवाः ख्यलय् ज्या यानाच्वंपिं, नेवाः ख्यलय् चाहिँ ज्या यानाच्वंपिनिगु लागि, नेवाः ख्यलय् ज्या यानाच्वंपिनिगु लागि धकाः चाहिँ खास सुरु याःगु खः। अले अबलय् चाहिँ थीथी जेनेरेसन नं दु छु, छगू जक जेनेरेसन मरुन्सा, 100 वर्ष, मतलब 100 वर्ष प्लस, 100 प्लस इयर्स निसें कयाः 20s युपति एज धाःगु ला जेनेरेसन हे खने दु नि उकी ला। उकी चाहिँ जितः एकदमै गर्व नं ताये दु। अयो सिनियर एकदमै नेपाल भाषालय् गुलि ज्या यानादियाच्वंपिं, गुलि कन्ट्रिब्युट यानादियाच्वंपिं, लिसे लिसे थः नं छम्ह मचा जुयाः वय्कःपिनिगु न्ह्यःने ला जि एकदमै नचा मचा हे तिनि। अले वय्कःपिं लिसे लिसे व क्यालेन्डरय् चाहिँ छगू थिमय् ज्वःलाका च्वनेदुगु लागि चाहिँ जि चाहिँ एकदम ब्लेस्ड, भाग्यमानी। अथे यानाः व चाहिँ जिगु लागि मिस नेवाः धाःथें छगू मेगु चाहिँ एकदम जिगु लागि चाहिँ लाइफ टाइम मेमोरेबल अचिभमेन्ट थें नं धाः व चाहिँ। यक्व यक्व सुभाय् का, छितः अझ न्ह्याः वने फयेमा धकाः जिं ज्यापु महागुथि नायः हैसियतं नं भिन्तुना बियाच्वना। सुभाय्। सुभाय्। यक्व यक्व सुभाय्। अथे द्वारिका सर नं ल्हाः ल्ह्वनादीगु, द्वारिका सर। अथे माइक ला मसिन जुल ला। नितु नानी र चाहिँ सुनिता नै थ्व म्हिगः न्हीगु तिनि जिं थुगु खँ छगू न्हू छु धाःसा मोबाइलया कारणं यानाः थौंकन्हय् मस्तय्गु चाहिँ नि शारीरिक रूपं चाहिँ दौडधुप म्हितेगु चाहिँ एक्सरसाइज एकदम कम जुयाः कारणं यानाः चाहिँ नि 12-13 वर्ष दुपिं हे मस्तय्त चाहिँ डायबिटिक रोग चाहिँ खनेदत। व नं छगू प्रकारको एकदम हाई लेभलया हला। यो चाहिँ वल। थथे स्वयेबलय् खँ नं खः थें च्वं। जिं नं थन थःगु छचाःखेँ नं स्वयेबलय् न्ह्याथाय् छेँय् वःसां चाहिँ नि मांपिसं नं चाहिँ नि व मोबाइल न्ह्यःने तयाः म्हितकाः जानाकी हला। थन अय् केस खना। व न्ह्यानाः नेपालय् नं मस्तय् चाहिँ नि मोबाइल दुने नयेबलय् मेगु छुं हे याइ मखुत हला। ओके, थ्व मेसेज चाहिँ नि जीवन ज्यापिं बुढाबुढीपिसं धाःसा चाहिँ नि न्यनी मखु हला। थौंकन्हय् मस्तय् ए बुढा धकाः धाइ। ओके, छिकपिं थें यानापिसं हला। उलि चाहिँ नि सामाजिक चाहिँ नि थुगु ब्याकग्राउन्ड दुपिं मनूतय्सं चाहिँ नि व मेसेज चाहिँ छिकपिनि चाहिँ नि व हरेक थासय् हला, मस्त चाहिँ नि अथे दुथाय् चाहिँ नि थ्व मेसेज छगू चाहिँ नि एकदम छिकपिनि पाखें एकदम वनेमाः, झीगु समाजया लागि झीगु धायेमाः छगू हला। यो डायबिटिक चाहिँ छगू रुट चाहिँ नि, जिं ला मोबाइल धइगु चाहिँ नि, व डायबिटिक यानाः चाहिँ नि अथे ध्यानपु मोबाइल खना दइ। ओके, थ्व मेसेज छगू छिकपिसं चाहिँ नि फाइदा यानादीमाल ल्याय्क यो भनाइ। हस्, हस्। सुभाय्, यक्व यक्व सुभाय्। हस्, ज्यू, मस्तपिं नापलाःसा कि थ्व खँ नं जिमिसं बीमाःपति सुचं चाहिँ बी। अब एकदमै हस्। यक्व यक्व सुभाय्। यक्व सुभाय्। सुभाय्, सुभाय्। हजुर, लोचना आन्टी। हजुर, लोचना आन्टी। ज्यू। ज्यू, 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 ज्यू। Sorry, my video is not on, huh? Okay. मेपिसं सुनानं न्ह्यसः मतःगुलिं जिं न्ह्यसः तयेगु धायेमाल। जितः चाहिँ नि सुनिता ज्यूयागु चाहिँ नि खँ न्यनाः एकदमै घटलगे जुल धायेमाल कि नुगलय् दुहां वन, नुगलय् चाहिँ नि च्वास्स मिन धाइ ला गय्। छगू चाहिँ नि छिं धयादीगुलिं हाय् थाहां मवः धकाः धाःगु, which is true. मांबौपिसं यानाः हे खः चाहिँ नि झी नेवाः भाय् मसःगु, छेँय् मयाःगु धकाः धायेबलय् मांबौपिन्त आः तसकं च्वास्स परे ला जुल जुइ। तर झीसं व नं बिचाः यायेमाः कि मांबौपिसं नं उ टाइमय्, जिमिगु जेनेरेसन धायेमाल का, I mean, political situation वा उलिमछि भाय्‌लय् चाहिँ ल्वानाच्वंगुलिं यानाः मांबौपिसं उ टाइमय् या, I'm not favoring that, but I'm still saying that उ टाइमय् चाहिँ मांबौपिसं चाहिँ छाय् अथे याःगु ले धइगु झीसं व नं छकः चाहिँ Let's reflect back. मखु ला, आः व धयाच्वना ला ज्यालगे मजुल। आः चाहिँ नि थ्व मांबौपिसं आः जिं छु धाये चाहिँ नि छु धाःसा मांनं चाहिँ नि जितः, जि मांनं चाहिँ नि आखः मसः बांलाक। तर जिमिसं ला सय्का। न्ह्याबलें धयाच्वनी, जिं आखः मसः, छिमित छुं हे याये मफुत धाइ। तर मस्तय् नं ला छगू रेस्पोन्सिबिलिटी दु अबलय् का। तर एनिवे, व्हाटएभर it is, न्हापा वं खँ ल्हानाच्वना ला छुं ज्यालगे मजू। आः छिकपिन्सं चाहिँ नि गु यानाच्वंगुलिं थ्व भाय्‌लय् कल्चरय् यानाच्वंगु यक्व हे चाहिँ नि इन्स्पिरेसनल खः। आः व छगू चाहिँ जितः च्वसु वंगुलिं जक धायेमास्ति वः। मांबौपिन्त जक दोष तयाः चाहिँ नि झी गबलें न्ह्याःवनी मखु। So let's just do. आः छिकपिन्सं वय्कःपिन्सं याये मफु, आः छिकपिन्सं छु याये फु धइगु चाहिँ नि क्यना बीमाल। छगू चाहिँ नि क्वेसन चाहिँ नि छु धाःसा जिगु दकलय् माःगु क्वेसन चाहिँ नि, द्वारिका दाइनं नं उठे यानादिल। मोबाइलय् चाहिँ नि आः मस्तय्त गय् यानाः स्यनीगु धइगु। छिकपिन्सं चाहिँ नि छिकपिनिगु छु साधन, गथे यानाः दय्कादी, कमिक यानाः दय्कादी ले कि, भाय् नं यानाः दय्कादी ले कि, छु हे, युट्युबय् तयाः याये ले कि, I mean, छिकपिनि चाहिँ नि छु दु प्रोजेक्ट? जिं बांलाक ला मथुल, व छगू धयादिसँ बेस जुइ ला। प्रोजेक्ट धाःगु चाहिँ आः स्पेसल जस्तै धाःसा 1 मिनेट ट्युटोरियल धकाः नं नितुं नं खँ ल्हानादिल। 1 मिनेट ट्युटोरियल्सत नं दय्काच्वनागु दु। अथे यानाः अनलाइन हे कोर्सेसत, जस्तै लिपिया लागि चाहिँ जिमिसं अनलाइन हे क्लासत बियाच्वनागु दु। स्ट्रक्चर्ड क्लास, फुल अन होल 1 डे जक मयासें चाहिँ होल सेसन हे, कोर्स हे स्यनेगु लागि नं दय्काच्वनागु दु। अले व क्लासत नं बियाच्वनागु दु। व लिसे लिसे नं आः मेगु छु गुलि खँत चाहिँ अन्डर प्रोग्रेस नं दु। तर आः इम्प्लिमेन्ट जुयाच्वंगु आःया लागि चाहिँ मेन ज्या चाहिँ व हे खः। अले व लिसे चाहिँ एनिमेटेड भिडियोजत नं दय्कूगु दु। स्पेसली व चाहिँ लिपिया लागि खः। जस्तै नेपाल लिपि सय्केगु लागि, रञ्जना लिपि सय्केगु लागि, न्हाचः लोचना म्याम धयादी थें। जस्तै न्ह्याबलें पेरेन्ट्सत नं दोष बी मज्यू। अबलय्‌या पति सिस्टमै अथे जुल। छाय्धाःसा नेवाः नवाये मज्यू, नेवाः नवात कि चाहिँ छिमु पति टोन वये साथ कि ज्या दइ मखु। व दक्व व सिस्टम, होल सिस्टमया हे दोषया कारणं नं मां अबुं नं मस्यंक, अथे मस्यं ला मखु। तर एट the same time व चाहिँ गथे जुयावन, ट्रेन्ड नं जुयावन छु। नेवाः मसल कि चाहिँ जिमि मचां नेवाः मसः धाइबलय् चाहिँ न्ह्यइपुता, जिमि मचां इंग्लिस गयो नेवाः खँ ल्हाइबलय्, ए, नेपाली खँ ल्हाइबलय् इंग्लिस टोन वः धाइबलय् गर्व जुइ। व यानाः ट्रेन्ड फेसनया रूपं नं काइवन। व हे खँ चाहिँ झी नेवाः भाय्‌या लागि नं यायेमाः, एक्सेप्टेन्स जुइमाः, नेवाःपिन्सं हे, नेवाः मां अबुं नं हे रिजेक्सन चाहिँ याये मज्यू धाइपति खँत चाहिँ यानाच्वनागु नं जुल। अले उकिया लागि चाहिँ इफ पेरेन्ट्सपिन्सं, मां अबुपिन्सं हे मसःपिनिगु लागि चाहिँ छु याये ले? अबलय् नं मां अबुइत ब्वः बिया ला मजिल। उकिया लागि चाहिँ maybe we can be helpful for them धकाः चाहिँ कन्टेन्टत दय्काच्वनागु दु। आः उकिया लागि चाहिँ एनिमेटेड भिडियोजत जुल। अले एप नं दय्कूगु दु नि म्याम। अले व एप चाहिँ छु धाःसा देवनागरी नं टाइप याये, छाय्धाःसा झी ला देवनागरीले एकदम युज्ड टु देवनागरी टाइप याये, अले उकी नेपाल लिपि, रञ्जना लिपि कन्भर्ट जुइपति नेपाल लिपि, रञ्जना लिपि टाइप नेवाः धकाः एप नं दय्कूगु दु। आः जिमिसं फु चाःपति, जिमिसं याये फुपति, याये सःपति ज्या चाहिँ यानाच्वनागु दु नि म्याम। यक्व यक्व सुभाय् उकियात। I mean, you know, very inspirational खला, छिकपिन्सं यायेमाः, मां बौपिन्त चाहिँ नि खुसी याये धइगु चाहिँ नि छिकपिनिगु हे ल्हातय् दु का। हस्। अथे नरेश शाक्यजु, हजुर, नरेश शाक्यजु, सर। ज्वजलपा। सुनिताजुयात यक्व यक्व सुभाय् हला। छिकपिन्सं यक्व यक्व ज्या यानाच्वनादीगु दु। जिं न्हापा थ्व पेन्डेमिक टाइमय् जिपिं थन दुना, थन अबलय् चाहिँ न्युयोर्कय् चाहिँ एकदमै थन न्युजय् न्यनादिल दि। यक्व यक्व थन चाहिँ जिपिं लकडाउनय् च्वना। अले जिमि थन नेवाः नखः न्युयोर्क धइगु छगू दुगु थन संस्था। थन चाहिँ अप्वः धइथें चाहिँ पासापिं चाहिँ अलमोस्ट 75% नेवाः भाय् मसःपिं, तर नेवाःत। झीसं चाहिँ आःतक नेवाःत धाल धाःसा चाहिँ नेवाः भाय् सःपिं जक, आः थन नं झी थ्व मुनाच्वंपिं मध्ये नं दक्व लगभग लगभग 100% नेवाः भाय् सःपिं जुल। थन उलिमछि नेवाःत दु, गुलि कि नेवाः भाय् मसःपिं। काठमाडौं स्वनिगलं पिने च्वंपिं अप्वः नेवाःत चाहिँ इपिं नेवाः भाय् मसः छु। अले वय्कःपिन्त नेवाः भाय् स्यनेगु छगू च्यालेन्जिङ का। सिके थाकु का, मखु ला। इमित चाहिँ थ्व न्हाचः धाल नि, मस्तय्त चाहिँ स्यनेत गुलि मेटेरियल्स डेभलप यात, मस्तय्त स्यनाच्वन। आः चाहिँ यायेमाःगु छगू ज्या छु धाःबलय् चाहिँ वय्कःपिन्त गुकी नेवाः भाय् मसःपिं नेवाःतय्त गय् यानाः नेवाः भाय् स्यनेगु, मखु ला। व चाहिँ छगू चाहिँ मेटेरियल्स डेभलप यायेमाःगु दु। व चाहिँ सायद चाहिँ सुनिता जु थें याःपिन्सं जक याये फइ थें च्वं। अले न्हापा जिमिसं चाहिँ व विभिन्न युट्युबय् दुगु मेटेरियल्सत मालाः चाहिँ मुनाः चाहिँ छकः सय्केमाल धकाः जिमिसं याना का। वया टाइमय् चाहिँ वया 1 मिनेट लर्निङ धाःगु वल का। मखु ला, सर्च यानाबलय्। अले 1 मिनेट लर्निङ धाःगु यानाबलय् चाहिँ व वय्कःया स्टाइल व अन स्यनीगुपट्टि व बचा हाकय्कं चाहिँ सिधइ जूलिं उकी भचा इफेक्टिभ खने दत, मखु ला। चाहिँ अय् जुयाः चाहिँ अजाः उपति थें याःपट्टि विशेष यानाः चाहिँ छप्ति नेवाः भाय् मसःपिं नेवाःतय् लागि विशेष फोकस यानाः छगू दय्केत, यो मेटेरियल्सत दय्केत चाहिँ जिं छिकपिन्त चाहिँ इनाप यानाच्वना का। ज्यू धाये उलि जक, ज्यू न्ह्यसः ला मखु, खालि इनाप जक का। सुभाय्। सुभाय्, सुभाय्, सुभाय्। उकी लागि नं कुतः जुयाच्वंगु दु। अझ स्ट्रक्चर्ड वे नं अझ बांलाक गय् याना वने फइ धकाः चाहिँ कुतः जुयाच्वंगु दु। उकिया लागि चाहिँ आः छम्ह निम्हस्यां जक मखु चाहिँ कोलाबोरेटली दक्वसिया एक्सपर्टिज चाहिँ छ्यला यायेमाली धकाः ब्रेनस्टर्मिङ चाहिँ जुयाच्वंगु दु धायेमाल, उकी ज्या चाहिँ जुयाच्वंगु दु। व दय्केबलय् चाहिँ छगू विशेष यानाः फोकस यानाः वय्कःपिन्त धकाः दय्कादिसँ। छाय्धाःसा वय्कःपिन्के छगू इन्फेरियर दु का छु। इन्फेरियर दु, मखु ला, इन्फेरियर कम्प्लेक्सिटी धाइ नि। व जिपिं नेवाः भाय् मसः, मखु ला। नेवाः भाय्‌पिनि खँ ल्हाये पुचलय् वन धाःसा चाहिँ जिमित भचा चाहिँ माइनस यानाकी थें अय् फिलिङ दय्क छु। अय् जुयाः चाहिँ जिं थःगु अनुभव कने, मखु ला। आः थ्व गुगल ट्रान्सलेटय् नं जिं वय्कःपिन्त गुलि सालत स्वया, मखु ला। गुलि वय्कःपिन्त रिक्वेस्ट याना, थन गुगल ट्रान्सलेट जुयाच्वंगु दु, न्ह्यइपुसे थःगु फ्यामिली थें च्वं, थन सय्के सीके चान्स सय्के दु, छिमिसं चाहिँ कन्ट्रिब्युट याये मफुसा निदुगु न्यासां गाह्रो। वय्कःपिन्सं चाहिँ गबलें वयेगु इन्ट्रेस्ट मकाः का, मखु ला। आः छिकपिन्सं चाहिँ विशेष यानाः अजापिनि लागि धकाः दय्कल धाःसा, ए, जिमिगु लागि दय्कूगु खः धकाः चाहिँ छुं इन्ट्रेस्ट काइ ला धइगु जिगु आशा का। विशेष यानाः मिस्तय्त धायेमाल। ज्यू, ज्यू। यक्व यक्व सुभाय् नरेश शाक्य सर। नापं बिजेन तुलाधर सर नं, सरं नं ल्हाः ल्ह्वनादीगु। हजुर, बिजेन सर। ज्वजलपा, बांलाः, ज्वजलपा। ज्वजलपा सुनिता डंगोलयात थुकथं WDB-लय् वयाः थःगु नुगः खँ कनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् नं देछानाच्वना। जिं छगू चाहिँ सुनिताजुं नं यानाच्वंगु ज्या ला यक्व स्वया, मला, अनलाइन लकडाउन इलय् चाहिँ सुनिताजुं नं लिपि क्लास अथवा नेपाल भाषा क्लास कयाः चाहिँ छगू दसु दु खँ थन न्ह्यथने बहःगु खँ छु धाःसा नि, जिगु हरपुला.com या सौगात आकाश धाःम्हस्यां, सौगात मिश्र दु, वय्कलं चाहिँ छगू हे क्लासय् च्वनाः चाहिँ, व जिगु हरपुला.com या सम्पादक नं खः वय्कः। वय्कलं चाहिँ यक्व हे नेपाल भाषा सेन्टर ताल धकाः नेपाल भाषा ब्वंकादीगु, व चाहिँ एकदमै न्ह्यइपुसे च्वंगु। थ्व हे दौरानय् चाहिँ स्विडेनय् नं थुकथं हे भर्चुअल क्लास याये काःगु जिं स्यू। व खँल्हाबल्हा थन मवः थें च्वनाः चाहिँ उकिया बारे छकूचा जिमित कनादी ला, अले व अनलाइनय् छिं गु व ब्वंकादी नि, व अनुभव छु, गय् कथं अनुभव जुल, व छकः जिमित कनादीसा अझ न्ह्यइपुसे च्वनी खः ला धकाः चाहिँ थ्व प्लेटफर्मय् न्ह्यइपुसे च्वनी खः ला धकाः चाहिँ थ्व न्ह्यसः छगू चाहिँ जिगु जुल का। हजुर। यक्व यक्व सुभाय् दु। यक्व यक्व सुभाय् गय्, थःपिन्सं यानागु पति ज्याया पति चाहिँ सुइतं नं गनं न गनं युजफुल जुयाच्वंगु सीबलय् चाहिँ गय् न्ह्यइपुसे च्वनी एकदम लय्ताः व अले एकदम मोटिभेट नं जुइ, ए, थ्व ज्या चाहिँ कन्टिन्यू यायेमानि धकाः थथे थथे खँ नं हे मोटिभेट नं जुइ खः। अब क्लासया पति खँ ल्हाइबलय् चाहिँ स्विडेनया पति रिसेन्टली उखुन्हु मोहनीबलय् मोहनीया पति ठ्याक्कै दशमी झीसं मोहनी चालं याइबलय् अबलय् चाहिँ बर्ग स्कुल अफ कम्युनिकेसन धकाः दु स्विडेनय्, कम्युनिकेसनया स्कुल। अले अन चाहिँ कम्युनिकेसनया पति वान अफ the lecture चाहिँ छु जुइ धाःसा आखःया बारे जुइ खनी छु, फन्टया बारे, स्क्रिप्टया बारे जुइ खनी। अले व बर्ग स्कुल अफ कम्युनिकेसन चाहिँ अप्रोच यानादिल। रञ्जना लिपिया बारे चाहिँ छुं भचा क्लासया पति स्टुडेन्टपिन्त धयादिसा ज्यू, एज अ गेस्ट लेक्चरर चाहिँ कयादिसँ धकाः अन रिक्वेस्ट याये धुंकाः चाहिँ अले ज्यू धकाः व हे क्लास याना जुल। उकी नं रञ्जना लिपिया पति बेसिक्सत अझ स्पेसली व चाहिँ आखःया बारे ब्वनीपिं जूगुलिं चाहिँ अझ टेक्निकल आखःया पति एस्पेक्टय् नं भचा टाइपोग्राफीया पति एस्पेक्टत दुथ्याकाः उकी चाहिँ अझ आनन्द दाइ चाहिँ एकदमै पाइनियर हे जुयादिल गुलि फन्टया लागि मला। अले दाइके चाहिँ अझ टाइपोग्राफी नलेज त दु। अले व नलेज अथे याना झीगु पति एजुकेसनयु पति पार्ट त मिक्स याना चाहिँ अले अन चाहिँ प्रेजेन्ट यानु। अले एकदम न्ह्यइपुता ला एकदम गुड एक्सपिरियन्स जुल धायेमाली का। मोहनीयु टाइमय् खास ला नर्मली मोहनी जुइ धकाः नं मस्यू, थ्व थ्व डेट धकाः धाल, ओके धकाः धाये धुंकाः लास्टय् चाहिँ मोहनीयु दिं खनी। आः न्हिनय् व क्लास जुल धाइबलय्, न्हिनय् क्लास धाइबलय् थः ला मेन्टली प्रिपेयर्ड ला जुयाच्वनेमाल। वसे 1 न्ह्यः 2 न्ह्यः निसें चाहिँ व कन्टेन्ट रेडी याना नं तयेमाल। व दक्व एफर्ट बीबलय् तर ओभरअल स्वइबलय् चाहिँ एकदमै न्ह्यइपुल। अले स्टुडेन्टपिं नं एकदमै इन्ट्रेस्टेड नं काल। अले इमिसं नं अन चाहिँ एकदमै जिपिं ला गय् प्रिभिलेज धकाः धाइ चाहिँ इमिसं झीगु पति आखःयु पति थथे थथे सिचुएसन्स त दु, थुलिमछि आखःत दु, तर व आखःत चाहिँ म्यानुस्क्रिप्टय् जक लिमिटेड जुयाच्वंगु दु। गुलि म्यानुस्क्रिप्ट, गुलि इन्स्क्रिप्सन त तना वनाच्वंगु दु धाइपति व स्टोरिज त, व बाखंत धाइबलय् चाहिँ इमित थः एकदम प्रिभिलेज जू चाहिँ वाःचाय्‌की खनी। अले मेगु चाहिँ इमित गुलि फु इमिसं ब्वंपति खँत चाहिँ थ्व आखःत छिमिसं न्ह्याबलें रोमन इंग्लिश अथवा न्यनाच्वंपति आखः जक मखु, मेगु मेगु आखः नं यक्व डेभलप जुइ बाकी दनि, उके नं कन्ट्रिब्युट या धकाः चाहिँ व सः थ्वय्‌केगु ज्या नं। उले स्टुडेन्ट ग्वःम्ह दु, भाग काःपिं, ब्वति काःपिं चाहिँ ग्वःम्ह संख्या दु खः चाहिँ? ब्वति काःपिं 22, 22म्ह, 24म्ह दु स्टुडेन्ट त। व चाहिँ गुलि वय्‌कःपिं इन्ट्रेस्टेड जुल, गुलि चाहिँ रुचिपूर्वक चाहिँ वय्‌कःपिन्सं चाहिँ स्यनादियाकल? आखःया बारे नर्मली गबलें नं मस्यूपिं नं यक्व दु खनी। अले तर इमिसं क्लासय् वयेसे न्ह्यः चाहिँ क्लास एक्टिभिटी जुइ नि, असाइनमेन्ट बिफोरह्यान्ड ला गेस्ट लेक्चर वइच्वंगु दु धाइबलय् चाहिँ गेस्ट लेक्चरयु ज्यात छु छु खः, अले छुके बारे ज्या यानाच्वंगु दु धकाः छुं स्टडी चाहिँ याःगु खनी इमिसं। अले क्याली जात्राया एक्टिभिटिज त नं छुं स्टडी चाहिँ याये धुंकूगु खनी। व चाहिँ बांलाःगु साइड जुल। तर इमिगु लागि चाहिँ रञ्जना लिपि धाःसा कि व अझ स्पेसली बुद्धिज्मय् इन्ट्रेस्ट दुपिनिगु लागि चाहिँ ओम मणि पद्मे हुम धकाः च्वयातःपति, व मन्त्र च्वयातःपति आखः खः धकाः जक जुइ खनी छु। अले इमिगु लागि चाहिँ रञ्जना लिपि चाहिँ मानेलय् जक लिमिटेड मरुनि धकाः चाहिँ रञ्जना लिपिपति थाय् सफूनिसें कयाः गुलि नं अझ आशा सफूकुथि नं गुलि जिमिसं अन आर्काइभयुपति फोटोज त नं क्यना थ्यना थ्यना दु, स्टोन इन्स्क्रिप्सन अझ स्पेसली लगंबाःयुपति गुलि दु नि, इपिं फोटो त नं क्यनाबलय् चाहिँ इमित चाहिँ एकदम नेपाल वये मास व थें नं जुल छु। नेपालय् व थुलिमछि टुरिज्मय् नं हेल्प जुल का। एकदम टुरिज्मय् नं इन्डाइरेक्टली चाहिँ हेल्प जुल। हस्, यक्व यक्व सुभाय् दु छित। हस्, सुभाय्। बिजेन सर। नापं छगू च्याट पाखें क्वेसन वःगु दु, नरेश ताम्राकार सर पाखें। वय्‌कलं च्वयादीगु दु, सुनिताजु छिं याना वयाच्वंगु ज्या यक्व दु, उकी मध्ये रञ्जना लिपि चिंका अर्थात् कुताक्षर च्वयेगु, स्यनेगु अनलाइन यानादीसा यः, स्यनेगु छुं ग्वसाः दु ला धकाः न्यनादीगु दु वय्‌कलं चाहिँ। कुटाक्षर न्हापा हे स्यने धुन। व चाहिँ लकडाउनया टाइमय् कुटाक्षरया नं क्लास यानागु। रञ्जना लिपियापति होल क्लास हे यानाबलय् चाहिँ कुटाक्षरया नं क्लास कया धुन। व चाहिँ युट्युबय् नं दु। भतिचा भिडियो क्वालिटी चाहिँ भतिचा कम तर थुइ, छाय्धाःसा व भिडियो हे स्वयाः गुलिस्यां कुटाक्षर नं सय्कादीगु दु। केनि व कुटाक्षरया भिडियोज अलरेडी दु। व चाहिँ छिं युट्युबय् सुनिता डंगोल कुटाक्षर धकाः मालादीसा दइ। हजुर, नापं सिलिना शाक्यजुं नं लाः ल्ह्वनादीगु दु। वय्कःयात नं पाः बियाच्वना। सिलिना म्याम। ज्वजलपा, नितु व अले सुनिता डंगोल जिपिं ला केहेँपिं। के नासलं लिक्क हिसिरेक हला खँल्हाबल्हा जुयाच्वंगु न्यनाच्वना, त्वःते मास्ति मवः हला। अले जितः छगू छु धाये मास्ति धाःसा, थ्व डिस्कनेक्ट जुल ला कि छु? मखु, ताये दु, ताये दु। ताये दु। जितः चाहिँ छु दुनि, झी थ्व आलोकं ह्वाःपिं निम्ह केहेँपिं ला नेवाः क्षेत्रलय्, झी दुनि, थ्व नेवाः ख्यलय् नांजाःपिं गुलि नं साहित्यकारत दु, मला जुयाच्वंपिं, मला गुलि नं दु वा नेवाः ख्यलय् चाहिँ थः नेवाः भाय् स्यनेमाः, सय्केमाः धकाः जुयाच्वंपिं यक्व खँ। अले वय्कःपिनि दुनि गुलिसिया छेँय् थः मचातय्त खँ ल्हाइबलय् खय् भाषां खँ ल्हाः तानाच्वनी छु, गुलि दु नि। इभन चाहिँ झी थ्व जुम प्रोग्रामय् च्वनीबलय् नं व गबलें गबलें ब्याकग्राउन्डय् दु नि, नेवाः भाषां खँ ल्हाः माल चाहिँ। अले ल्यूने चाहिँ मनूतय्त खय् भाषां खँ ल्हानाच्वँ तानाच्वनी छु, मस्तय्त। त्यसो नगर न, हे हल्ला नगर न, व दु नि अय् तानाच्वनी छु। अले अथे जुइबलय् दु नि, झीसं आः नेवाः भाय्‌त चाहिँ एकदमै झीसं थकायेमाः धकाः ला पहल ला यानाच्वना छु न्ह्यःने वयाः ला। तर गु व ल्यूने गु ब्याकग्राउन्डय् चाहिँ उ किसिमं चाहिँ मनूतय् जुयाच्वंगु दु नि, छेँय् छेँय् दुने जुयाच्वंगु पति। उकियात झीसं गुकथं चाहिँ थुइत चाहिँ चिका छ्वये फइ थें च्वं? थौंकन्हय् यक्वसिया छेँया पति स्टोरी खः छु थ्व चाहिँ। गुलि पिने पिने चाहिँ ला नेवाः झीगु तजिलजि थथे यायेमाः, झीगु संस्कार थथे यायेमाः, झीगु भाय् थथे यायेमाः धकाः स्पिच बियादी नवानादी मला। अले वय्कःपिनिगु म्ह्याय्पिं, काय्पिं नाप खँ ल्हाइबलय् सी दइ छु। धात्थें चाहिँ वय्कःपिन्सं यानादीगु दु कि मदु धकाः। चेन्ज बिगिन्स विदिन धकाः धाइ नि मखु ला। आः झीसं छुं नं खँ सुरु याइबलय् चाहिँ थःपिन्सं थःमिस्यां हे सुरु यायेमाः धकाः चाहिँ धाइ। व खँ चाहिँ स्लोगन जक जुयाच्वंगु दु छु गुलि थासय्। आः उकिया लागि चाहिँ दक्वसिबय् तःधंगु धाःगु चाहिँ इन्टरनलाइज खः। झीसं आः जस्तै व पर्सनली म्हस्यूपिं गुलि कल्चरय् ज्या यानाच्वंपिं, कल्चरया छुं न छुं एस्पेक्टय्, ल्याङ्ग्वेज जुइफु अथवा म्युजिक जुइफु अथवा मेगु मेगु नं थासय् चाहिँ जस कल्चर नाप ज्या यानाच्वंपिं एकदमै खतरा एक्सपर्टत, गुरुपिं, वय्कःपिन्सं नं थःगु मस्त नाप, थःगु म्ह्याय् काय् नाप, थःगु छेँय् छुइ नाप चाहिँ वय्कःपिन्सं नं नेवाः खँ ल्हानाच्वंगु चाहिँ खने मरु। अझ उल्टा छु जुइ धाःसा चाहिँ मस्तय्सं थःमिस्यां सःसां मसःसां अंग्रेजी भाय् चाहिँ मस्तय्सं स्कुलं सय्का वइ नि। अले छेँय् चाहिँ बाज्या अजिपिन्सं, मां अबुपिन्सं सःसां मसःसां सय्काच्वनी छु। व नं बांलाःगु खँ चाहिँ खः। तर एट the same time यक्वस्यां चाहिँ थःगु भाय् चाहिँ त्वःता वनाच्वंगु दु। आः व खँ चाहिँ गय् यायेमाली धाइपति खँ दक्वसिबय् तःधंगु खँ चाहिँ इन्टरनलाइज खः। आः व स्पिकर जक जुल धाःसा चाहिँ अथे जुइ छु। स्पिकर एन्ड डुअर जुइमाल नि। छुं नवाइ, व खँ चाहिँ इम्प्लिमेन्ट याइम्ह जुल धाःसा जक जुइ। उकिया लागि चाहिँ झीसं आः छुं धाल धाःसा नं व एकदमै गय् जुइ धाःसा अफेन्सिभ रूपं कयादी वय्कःपिं। आः नं एकदमै सिनियर, एकदम एक्सपर्ट जुइ। अले व सुनानं छुं धाइपति खँ चाहिँ व एकदम अफेन्सिभ रूपं नं कयादीपिं नं दु। उकिं दक्वसिबय् तःधंगु खँ धाःसा चाहिँ इन्टरनलाइज यायेमाः। व स्पिकर जक जुयाः मजू, डुअर नं जुइमाः, प्र्याक्टिसनर नं जुइमाः धाइपति खँ चाहिँ थःथःपिन्सं हे इन्टरनलाइज यायेमाः। व चाहिँ व मस्यूपिन्त चाहिँ स्यनेगु अःपु। तर सियाः नं मयानाच्वंपिं, बुझपचे यानाच्वंपिं, इमित चाहिँ थुइके थाकु छु। उकिं इन्टरनलाइजेसन व हे जुयाः जिं थ्व खँ न्ह्यथना वये थ्व हे जुयाः खः। जिं नं यक्वसित धायेबलय् व हे केहेँपिन्सं धयादीगु थें भचा अफेन्सिभ टाइपं हे कयाच्वंगु दु मखु ला। अले अय् जुयाः हे, अले भचा थःत हे नं थ्व ब्वयेत जक मखु ला, झी भाय्‌या मतिना धइगु ब्वयेत जक मखु, नुगलं यायेमाः थें थःत ताः। अले अय् जुयाः आः केहेँपिं ला एकदम लोकंह्वाःपिं सेलिब्रिटीत जुल ला, धायेबलय् भचा वय्कःपिन्त प्रभाव लाः वनी ला धइगु कथं नं जिं चाहिँ रिक्वेस्ट यानागु कथं, गुकथं वंसा जी धाइगु। व नं डिपेन्ड्स, मधाइगु नं मखु। गुलि केसेसत दु, मनूतय्सं हे धाःथें अफेन्सिभ रूपं कयादीपिं, अले जिं ला न्ह्याबलें छु धाये धाःसा, नेक्स्ट टाइम लिपा नापलाइबलय् चाहिँ मचा नाप नेवाः खँ ल्हाःगु न्यने दःसा चाहिँ अले बल्ल न्ह्यइपुसे च्वनी धकाः चाहिँ धाये, आः छु धाये ला व बाहेक। एकदम। व हे खः। यक्व यक्व सुभाय्, केहेँपिं निम्हय्सित यक्व यक्व सुभाय्। यक्व ज्या ख्यलय् दुगुपति प्रोग्रामत सुनिताजुं नं यक्व स्वयाच्वना ला। न्ह्यइपुसे च्वं, बांलाः, इफेक्टिभ जू। जिं नं स्वया, व 1 मिनेट ट्युटोरियल न्ह्याबलें स्वया। यक्व यक्व सुभाय्। म्याम, नापं जयम्पु रञ्जित सर नं ल्हाः ल्ह्वनादु। हजुर। ज्वजलपा, जिं न्यनेत न्ह्यसः चाहिँ न्हाचः न्यनादी धुंकल, बिगेनजु नं यक्व यक्व सुभाय्। छिकपिनि निम्हय्सिगु खँ न्यनाः तसकं तसकं न्ह्यइपुसे च्वं। होस्ट मय्जु नितु डंगोल व गेस्ट मय्जु सुनिता जु, निम्हय्सित नं यक्व यक्व सुभाय्। जिगु न्ह्यसः चाहिँ न्हाचः वने धुंकल। ओके, सुभाय् हानं छकः। सुभाय्। नापं आः चाहिँ छगू लास्ट कमेन्ट छगू काये। नारद ताम्राकार सरं चाहिँ त्यो, जिं खना धयादिल वय्कलं चाहिँ। अले नापं कम्प्युटर व मोबाइलय् गथे यानाः चाहिँ चिंकाः टाइप यायेगु धकाः वय्कलं न्यनादीगु दु। व चाहिँ टाइप याये जी मखु। आइत चाहिँ स्पेसली कूटाक्षर कम्प्युटरय् दय्केगु धाःगु चाहिँ फोटोसप युज याना, इलस्ट्रेटर युज याना, याना छ्यला चाहिँ दय्केगु। तर टाइप यायेगु लागि चाहिँ अयो छुं नं सिस्टम डेभलप चाहिँ जू मदुनि। अब थाना थाकु छाय् धाःसा चिनाखँ धाःगु चिज चाहिँ च्वइबलय् नं राइटरं चाहिँ धाये फइ छु च्वयो धकाः। व बाहेक रिडरं चाहिँ छु जुइ धाःसा रिडरं स्वइबलय् चाहिँ छु खः, छु खः, छु गेस जक याये फइ। अयो उकें ला गुप्ताक्षर धाउ नि। मला गुप्त अक्षर चाहिँ सिक्रेट, व चाहिँ कोड थें खः, डिकोड याये माःगु चिज। डिकोड याइबलय् चाहिँ राइट नं जुइ फु, रङ नं जुइ फु, अथे जुइ जुनि कारण नं व चाहिँ गुप्ताक्षर नं धाउ जुल। अथे याना कम्प्युटर, मोबाइलय् टाइप यायेगु कथं चाहिँ व आःतक डेभलप चाहिँ जू मदु। दय्केत फोटोसप, इलस्ट्रेसन युज याये माली। नितुजी, छिगु परमिसन दुसा छगू लास्ट क्वेसन न्यने ला सुनितायाके? हजुर, हजुर, ma'am. I know time is short. सुनिताजी, जि न्हाचः भतिचा ला न्ह्यःने मन्त खला। छिगु ग्रुपय् चाहिँ थ्व अथे यानादियागुलिं छि याकः जा ला कि ग्रुप सुं दु ला थ्व, I mean, याकः जा? जिपिं ला गुलि यक्व पासापिं दु। छम्ह जक मखु। जि चाहिँ शेयर यानाच्वनागु जुइबलय् चाहिँ जि शेयर यानाच्वनागु जुल, तर व सिंगल एफर्ट चाहिँ खः हे मखु। जिमिगु पति क्यालिजात्रा टिमय् चाहिँ डिफरेन्ट प्रोफेसन युपति चाहिँ पासापिं दु। पासापिं चाहिँ आः जस्तै डिजाइनर्स निसें कया, इन्जिनियर्स निसें कया, जस्तै एप डेभलपर्स जुल, अले लिसे लिसे फोटोग्राफर, भिडियोग्राफर, डिफरेन्ट सेक्टर युपति दु। उकें नि छम्हस्यां जक याःगुपति ज्या चाहिँ मखु, जस्तै एप यु खँ ल्हायेगु खःसा एप यु कन्सेप्चुअलाइजेसन आनन्द कुमार महर्जन दाइनं यानादीगु खः। अले एप युपति डेभलपमेन्ट चाहिँ iOS सुयोग रत्न ताम्राकार, अथे याना एन्ड्रोइडय् चाहिँ पवन राजा महर्जन वय्कःपिन्सं यानादीगु जुल। अले उके स्टिकर्स त कन्ट्रिब्युट याःबलय् चाहिँ बौचा मैचा युपति विज्ञान प्रजापति वय्कलं यानादीगु जुल। अश्लेषा महर्जनं यानादीगु जुल। अथे याना क्यालिजात्रा वर्कसप याइबलय् नं क्वमुना याइ, जस्तै नितु जुल, लुमु आः थन दुपिं पासापिं नं नां कयाच्वना दु नि। अन्सुपिं दु, यक्व पासापिं दु। अले उकेत आः जस्तै आर्काइभ यायेगु लागि चाहिँ जिमित फोटोज, भिडियोज यु लागि नं जिपिं दुने जिमिगु टिमय् पासापिन्सं हे याइ, जस्तै भिडियोज यु लागि चाहिँ शशांक श्रेष्ठ, अथे याना फोटोज यु लागि नं शशांक जुल, अथे याना विशाल जुल। सुना सुना छु छु फु, व हे यानाच्वंगु जुनि चाहिँ पासापिं छम्ह निम्ह जक चाहिँ मखु, छम्ह निम्हस्यां थुलिमछि ज्या याये थाकुइ। व दक्व सिनर्जी जू जुनि हे पोसिबल जू खः। ओके, यक्व यक्व सुभाय् नि सर। सुभाय्। अथे प्रमोद अमात्यजुं नं ल्हाः ल्ह्वनादीगु दु। हजुर, प्रमोद सर। हजुर, यस्तै। यो चाहिँ मेन, जि चाहिँ थन, जि अमेरिका, क्यालिफोर्निया। रिसेन्टली फेब्रुअरी निसें, लास्ट फेब्रुअरी निसें जिं नं थन नेवाः भाय् चाहिँ स्यनाच्वना। अले नेवाः भाय् स्यनीगु सन्दर्भय्, गय् याना स्यनीगु, स्पेसली विदेशय् गय् याना स्यनीगु छुं कोर्स दु ला, छुं किताब दु ला, छुं रेफरेन्स दु ला धकाः मालीगु सन्दर्भय्, जि पासा छम्हय्सं चाहिँ सुनिता डंगोलयु भिडियो दु, व चाहिँ तसकं बांलाः धकाः धाःगुलिं जिं स्वया। अय्जुयाः व भिडियो, वय्कःयु व भिडियो चाहिँ जिगु रेफरेन्स खः, मेन। व बाहेक नं मेमेगु नं स्वयाच्वना। अय्जुयाः थ्व भाषा ख्यलय् चाहिँ वय्कःयु तःधंगु योगदान दु। आः थ्व भाषा चाहिँ जिं स्यनाच्वनागु गय्पिं धाःसा झी काठमाडौं नं पिने च्वंपिं, उपत्यकां पिने च्वंपिं, स्वनिगलं पिने च्वंपिं पासापिन्त। आः वय्कःपिं चाहिँ खँ ल्हाये मसः, गुलिं गुलिं भुतिं भुतिं थू, गुलिस्यां एकदमै एकदमै कम थू। तर वय्कःपिं चाहिँ इच्छा दु का, छाय्धाःसा थःयु भाय् जुल, मखु ला। छुं कारणं चाहिँ सय्के मखन, सय्के मलात, सय्के मफुत। अय्जुयाः अय्पिं थौंकन्हय् जिं स्वये यक्व दु। विशेष यानाः चाहिँ न्हू पुस्तायापिं मनूत, सुनिता डंगोल जि थेंयापिं वय्कः स्वयाः नं न्ह्यःयापिं दुसां या अथवा ल्यू दुसां इपिं चाहिँ यक्व दु। अय्जुयाः झीसं चाहिँ गय् यानाः इन्करेज यायेमाः धयागु खँय् जोड बीमाः थें च्वं। व जोड बीत छु छु वा याये ज्यू, व चाहिँ विशेष महत्त्वया खँ खः। व खँ मयासें झीसं चाहिँ फलानाम्हेसं मलाः, फलानाम्हेसिगु फ्यामिली मलाः हे धायेगु सट्टा इन्करेज यायेमाः थें च्वं। झीसं सुनिता डंगोलजी चाहिँ थ्व भाषा ख्यलय् दक्वं तःधंगु ज्या थें च्वं। जिगु धात्थें नं उलि हे खः, छुं किताब दुसा, छुं अय् रेफरेन्स दुसा, द चाहिँ उपलब्ध जूसा, द तःधंगु ग्वाहालि जुइ। जिगु थुलि जक हे खः। सुभाय् ज्यू, जिके दुपति जिं सेयर याका नि। चाहिँ गुलिस्या चाहिँ नेवाः भाय् स्यनेगु लागि चाहिँ छाय् व मेगु मेगु ल्याङ्ग्वेज युज यायेमाल धकाः गुलिस्या ब्व नं बियादी छु सुरु सुरुइ। तर छगू खँ चाहिँ छु क्लियर जुइमाः, थःमिस्यां यानागु ज्या चाहिँ थः क्लियर चाहिँ जुइमाः एटलिस्ट। अले थः क्लियर जुइ धुंकाः चाहिँ व अनुसार बिस्तारं क्लियर याया वनेगु खः। उकी चाहिँ स्पेसली न्हाचः सर, अमात्य सर धयादी थें गुलि मसःपिन्त चाहिँ इन्फेरियोरिटी कम्प्लेक्स नं जुइ, अले इमित चाहिँ गथे जुइ धाःसा, सय्केगु लागि चाहिँ क्लासेस नं जुइ, अझ नेवाः भाषां जुयाबी छु। अले व जुइबलय् चाहिँ एक ज्या वनुगु वहे भाय् क्लास जुइ, अले उके माथि नं व इन्फेरियोरिटी कम्प्लेक्स त नं गुलि दइ ज्वनी। अले व जुइबलय् चाहिँ एकदमै थाकुइ। उके अडियन्स अथवा प्रेजेन्टर अथवा टिचर स्टुडेन्ट धाःगु चाहिँ झी छगू हे खः नि, जि छगू पति प्रब्लम थु, अले उके लागि चाहिँ सल्युसन बीत ट्राई याये धइगु पति व कनेक्सन डेभलप म्याम डिस्कनेक्ट जुल थें च्वं वय्कःया। वय्कःया थौं टेक्निकल प्रब्लम जुयाच्वं थें च्वं। थौं झीसं चाहिँ मिस नेवाः 2011 अर्थात् नेपाल संवत् 1132 दँयाम्ह मिस नेवाः सुनिता डंगोल नाप खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। नाप वय्कःया थौं टेक्निकल प्रब्लम जुयाच्वंगु जुल। अथे जुलिं चाहिँ, अले वय्कः चाहिँ छम्ह ग्याली जात्रायाम्ह मेम्बर, अथे हे लिपि क्विन, अथे हे 1 मिनेट ट्युटोरियल नेपाल भाषा स्यनामि, अथे हे वय्कः चाहिँ मिस लिटल नेवाः नाप मिस नेवाः नाप मिस लिटल नेवाःलय् नं नेपाल भाषा नाप थीथी कल्चरया बारे नं स्यनादीम्ह जुल। वय्कः नं झायादिल। हजुर। वय्कःया बारे नाप थौं खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। हजुर, म्याम। वइ खः, जिं न्हाचः आन्सर ला बी धुन, तर गन तक तया दत चाहिँ मसिल नि। हजुर, म्याम। हजुर, आः थौं चाहिँ ज्याझ्वः अन्त्य याना चाहिँ। अले लास्टय् चाहिँ दुने छि छम्ह चाहिँ कल्चर एक्टिभिस्ट नाप नेवाः ख्यलय् नं उलि सक्रिय जुयादीम्ह मला। अले छि ला जिगु लागि रोल मोडेल जुयादिल नाप, अले मेबी मिस नेवाःपिनि नं रोल मोडेल इन्फ्लुएन्सर जुयादी जुइ। अथे जुलिं चाहिँ जि नाप सकल मिस नेवाःपिं नाप थौंया थ्व ज्याझ्वः फेसबुक मार्फत स्वयाच्वनादीपिन्त चाहिँ भचा दुने कल्चर प्रिजर्भ चाहिँ गथे याना यायेमाः नाप झीसं चाहिँ नेवाः भाय्‌या लागि चाहिँ लिपिया लागि चाहिँ झीसं गथे याना न्ह्यःने वनेमाः धकाः म्याम धयादिसँ ले। भचा हाकःगु न्वचु बियादिसँ ले म्याम। आः ताः दु? क्लियर जुल ला जिगु सः? हृदयजुं नं ल्हाः ल्ह्वनादीगु दु। तर आः व क्वेसन काये मखु खः। हजुर, आः थौं चाहिँ झीसं 2 आवर्स जुल, अथे जुलिं। ओके, हृदयजु, आः मेसेजय् खँ ल्हाये नि। हजुर, खँ ल्हायेत मगानि ला झीत। नितु नं न्हाचः सुथय् खँ ल्हाःबलय् 1 घण्टाया पति। हजुर। 1 घण्टाया पति गा छु छु खँ ल्हायेगु धाःथें जुल ला, जिं धाइ मखु ला, गय् खँ ल्हाये धुंकाः जिं अथे वनी धकाः। दक्वसिया लागि चाहिँ छगू जक मेसेज दु। थःत छु याये माःसा व हे यायेगु खः मेन चाहिँ। Not necessary culture हे याये माः धाःगु नं मरु, ल्याङ्ग्वेज हे याये माः, लिपि हे याये माः धाःगु नं मरु। थःत छुकी इच्छा दु, उकी हे यायेगु खः दक्वसिबें न्हापा चाहिँ। तर आः व याइबलय् चाहिँ झीसं थःथःगु ज्या ला यानाच्वनी, व बाहेक थःगु छगू पर्सनल साइड बाइ साइड छुं कन्ट्रिब्युसन जुइ ज्या याये दत ला चाहिँ छगू स्याटिस्फ्याक्सन जुइ, एटलिस्ट जितः चाहिँ जुइ। तर हानं not necessary दक्वसित जुइ धाइ नं मरु, गुलिसित चाहिँ एकदम इजी, कम ज्या, लाइट ज्या याये दःसा न्ह्यइपुसे व नं खः। तर जिगु केसय् खँ ल्हाइबलय् चाहिँ भतिचा छुं कन्ट्रिब्युट याये दःसा न्ह्यइपु धाःथें जुइ। उकिं नि आः कल्चरया लागि चाहिँ स्पेसली यक्व ज्या याये थाय् चाहिँ बाकी दनि, यक्व यक्व, there's so many spaces to fill up ला, गुलि खाली थाय् दनि छु, यक्व ज्या याये बाकी दनि। आः उकिया लागि चाहिँ छम्हेस्यां निम्हेस्यां आः गनं सुरु याये, गय् याये धाइबलय् चाहिँ थःके छु रिसोर्स दु, अनं हे सुरु याये माल। आः एकदम खतरा जुइ धुंकाः, थ्व जुइ धुंकाः याये, अथवा थुलि रिसोर्स दये धुंकाः याये, थुलि ध्यबा दये धुंकाः याये, थुकिया लागि थ्व खर्च धकाः यानाः पहिला व म्याथमेटिकल एस्पेक्ट वनेला चाहिँ एकदमै व हर्डल्स यक्व जुइ, चाहिँ च्यालेन्जेस यक्व खने दइ। अले च्यालेन्जेस खने दइसाथ कि झीत बिस्तारै एनर्जी डाउन जुइ। उकिं नि आःया निड धाःगु चाहिँ एकदम पर्फेक्ट बांबांलाःगु मखु कि एटलिस्ट स्टार्ट याये माल। यक्व खँत दु याये माःगु पति, उकी चाहिँ कन्ट्रिब्युट याये फत ला चाहिँ बांलाइ। एकदमै हम्बल रिक्वेस्ट चाहिँ डिजिटल कन्टेन्ट दय्‌के सःपिं, दय्‌के फुपिं पासापिन्त चाहिँ डिजिटल कन्टेन्ट गुलि फु यक्व दय्‌कादिसँ। आः थौंया निड धाःगु हे खः। मस्तय्‌सं जक मखु, तःधिकःपिन्सं नं, नेवाः मसःपिन्सं इजिली एकदमै अःपुक सय्‌केगु पति धाःगु चाहिँ छु धाःसा डिजिटल कन्टेन्ट छाय् धाःसा थौंकन्हय् किताब प्वँ प्वँ किताब ब्वनी मखु। थौंकन्हय् अझ न्यनेगु पति बानी, न्यनेगु जक मखु, अडियो भिजुअल व नं अझ प्लेफुल अडियो भिजुअल चाहिँ मनूतय्‌सं यक्व स्वइ जूनि चाहिँ वया अनुसार झीसं कन्टेन्ट दय्‌के फुसा चाहिँ बांलाइ। व चाहिँ छिकपिन्त नं थःथःपिन्सं फुपिन्सं यानादीत इनाप। मेगु चाहिँ दक्वसिबें तःधंगु खँ चाहिँ भाषा म्वाकेगु खःसा चाहिँ प्र्याक्टिस हे यायेमाः, नवायेमाः। मेगु छुं नं उपाय मरु। थःम्हस्यां नवाये सःसा चाहिँ मेपिन्त नं नवाये सय्‌केगु लागि, अनि सःपिन्सं स्यनेगु लागि चाहिँ कुतः यानादिसँ। मसःपिन्त चाहिँ गय् यानाः नवाःसा जी धकाः चाहिँ इमित स्यनेगु कुतः यानादिसँ। अथे यानाः चाहिँ आः नेवाः मसःपिन्त ह्युमिलिटी या, न्हापा झीत त व ट छुट्टे याये मसःबलय् चाहिँ मनूतय्‌सं गिजय् याइबलय् चाहिँ नुगलय् स्याकेगु। अले थौं चाहिँ सुनानं नेवाः मसः धाय्‌सा कि चाहिँ वइत नं हानं गिजय् यात ला चाहिँ छिं नं you're no different than other people। मला, वहे जुइ छु, वहे रिपिट जुइ, वहे रिपिट जुया वनी। उकिं नि चाहिँ दक्वसिबें तःधंगु खँ धाःगु चाहिँ मसःपिन्त स्यनेगु, मसःपिन्त चाहिँ स्यनेगु लागि प्रोत्साहन यायेगु, अले सःपिन्सं चाहिँ कर्पिन्त स्यनेमाल। अच्छा। उलि हे खः। मसःपिन्सं ला झीसं जस्तै मिस नेवाः, मिस लिटिल नेवाःबलय् झीसं जुन भिजुअल रिजल्ट खनाच्वंगु दु नि, कम जुजुं जुजुं वंच्वं, झन झन कम जुजुं वंच्वं। व धात्थें व दैनि मे लिटिल नेवाःलय् जक मखु कि, मेथाय् नं आः दक्व पुरा ओभरअलय् झनै कम जू, पर्सेन्टेजै कम, भट्टै कम जू पति चाहिँ खने दइ नेपाल भाषा खँ मल्हाइपिं चाहिँ। अथे जुल कि चाहिँ। हजुर। यक्व यक्व सुभाय् सुनिता म्याम, वय्कः जि मेन्टर नं जुयादी। अथे जुलिं चाहिँ जि म्याम, म्याम धयाच्वना जुल। यक्व यक्व सुभाय् दु सुनिता म्याम जुयात। थौं चाहिँ लिपि एडभोकेट नाप नेपाल भाषा एडभोकेट सुनिता डंगोल जु नाप खँल्हाबल्हा यानागु जुल। अथे हे कन्हय् ज्याझ्वःया पाहां कथं चाहिँ गैर नेवाः जुयाः नं नेवाः आर्ट्स व हिस्ट्रीया अध्ययन व प्र्याक्टिस याना वयाच्वनादीम्ह भाजु हरिप्रसाद शर्मा नाप खँल्हाबल्हा जुइगु जुइ। अथे सरपिन्सं ल्हाः ल्ह्वनादीगु दु, यक्व यक्व तसकं हे क्षमा प्रार्थी जुयाच्वना। अथे झीसं चाहिँ आः थ्व अफलाइन जुइ धुंकाः चाहिँ झी हानं खँल्हाबल्हा कन्टिन्यू यायेगु जुइ धासें थौंयात बाय् सुभाय्, यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सुनिता डंगोल जु म्यामयात नं। अथे थौंयात बाया, थ्व ज्याझ्वःपाखें बाया वने। सुभाय्, जय मांभाय्। सुभाय्। सुभाय्।